अवल हमद खुदा दा विद की जय। इश्क की जात जगदा मूल मिया पहले आप रब ने इश्क की ता मशूक है नबी रसूल मिया। पिंड बिचों पिंड सुनी दा सुने तख्त हजारा तख्त हजारे घर मौजूदा जन्नत जे चन जे है पाई मेरे सोनिया ने पापिया एहो जेहियां जगते ना होनिया ने पापिया। चन जे है पाई मेरे सोनिया ने पापिया एहो जेहियां जगते ना होनिया ने पापिया। एक पापी मेरी तुत्ती रिड़कदी वंगा नू छिणकावे एक पापी मेरी चरखा डाके लम्मे लम्मे तंद पावे। हरी शैल दा घगरा रेशमी सर्दी हुंजदा जावे निया नच पापी ए जी दिवे वल की वेखी जा रहे हो पुत्रा। अग दी एक छोटी ते चंग्यारी रूं दे टेरां दे टेर साड़ के सुहा कर दिंदी है पर जदों दीवे दे विच तेल ना बलदी है तां वेख किवें चानण ही चानण कर दिंदी। अब्बा जी मैनूं तुहाडियां गल्लां समझ नहीं आउंदियां। वाह वाह डाडिया तेरियां रमज़ां समझां कि ना समझां। पुत्र जी जदों मैं तुर गया ना आपे समझ आ जाणगे। अब्बा जी इंज फिर नहीं आखना। चंगा भाई जो हुक्म। अच्छा फिर मेरा हुक्म हुण ए है कि मैनू पंज फुल्लां राणी वाली बात सुनाओ जो तुसीं मैनू निक्के हुंदे नूं सुणाउंदे हुंदे सी। लै पुत्रा हुण असीं बात सुना के की करना आ सुख ना तू जवान हो गया आपां शहजादी व्याह की लै आउणी है। पंजां पिंडां दी बरात लै के टुकांगे पुत्र जी। पता लगे कि तख्त हजारे दे मौजू चौधरी ने अपने लाडले पुत्र तीदो दा व्याह किवें गज वज के कीता है।
ਓਏ ਕਿਆ ਕੁਸ਼ਤੀ ਲੜੀ ਸਿਆਲਕੋਟ ਕੇ ਪਹਿਲਵਾਨ ਨੇ ਐਸਾ ਧੋਬੀ ਪਟੜਾ ਮਾਰਿਆ ਇੱਕੋ ਝਟਕੇ ਨਾਲ ਹੀ ਲਾਤੀ ਪਿੱਠ ਸਾਡੇ ਕਹਿੰਦੇ ਕਹਿੰਦੇ ਬੰਪਰ ਪਹਿਲਵਾਨ ਦੀ ਤੇ ਤੂੰ ਝੱਟ ਜਾ ਕੇ ਸਿਆਲਕੋਟੀ ਪਹਿਲਵਾਨ ਦੇ ਗਲ ਕੈਂਠਾ ਲਾ ਕੇ ਪਾ ਦਿੱਤਾ ਧੀਦੋ ਉਹ ਬਗਾਨਾ ਪਹਿਲਵਾਨ ਸੀ ਉਹ ਬੇਲੀਆ ਕੈਂਠਾ ਤਾਂ ਮੈਂ ਜਿੱਤਣ ਵਾਲੇ ਦੇ ਗਲ ਚ ਪਾਇਆ ਫਿਰ ਕੀ ਹੋਇਆ ਆਪਣੇ ਖੜ ਚ ਬੇਗਾਨਾ ਜਿੱਤ ਗਿਆ ਬੇਗਾਨੇ ਖੜ ਚ ਕੱਲ ਆਪਣਾ ਜਿੱਤ ਜਾਊ ਬੇਗਾਨਿਆਂ ਨੂੰ ਜਦੋਂ ਪਿਆਰ ਮਿਲਦਾ ਤਾਂ ਉਹ ਵੀ ਆਪਣੇ ਹੀ ਹੋ ਜਾਂਦੇ ਆ ਆ ਚੱਲ ਗਏ ਹਾਂ ਖੈਰੂ ਲੈ ਵੀ ਸਾਂਭ ਸਲਾਮ ਲੈ ਆ ਗਿਆ ਤੇਰਾ ਲਾਡਲਾ ਵੇਲੜ ਇਹਨੂੰ ਪੁੱਛ ਜਰਾ ਵੇਲ ਮਿਲ ਗਈ ਇਹਨੂੰ ਵੇਲ ਚੋ ਢਿੱਡ ਚ ਚੂਹੇ ਨੱਚੇ ਹੋਣੇ ਆ ਦਗੜ ਦਗੜ ਓਦਾਂ ਕਾਹਨੂੰ ਆਉਂਦਾ ਇਹ ਘਰ ਨੂੰ ਸਲਾਮ ਭਾਬੀ ਜਾਨ ਸਲਾਮ ਆ ਵੇ ਦੇਰਾ ਬੈ ਇੱਥੇ ਤੇਰੇ ਹੱਥ ਧੋਣੀ ਆ ਬੁਰਕੀ ਰੋਟੀ ਖਾ ਲਾ ਭੁੱਖਾ ਹੋਏਗਾ ਸਵੇਰ ਦਾ ਬੁਰਕੀਆਂ ਵੀ ਇਹਦੇ ਮੂੰਹ ਚ ਤੂੰ ਹੀ ਪਾ ਦੇ ਵਿਚਾਰਾ ਸੋਲ ਹੈ ਥੱਕ ਜੂ ਵਿਗੜਿਆ ਨਾ ਹੋਵੇ ਕਿਸੇ ਥਾਂ ਦਾ ਤੁਹਾਡੇ ਲਾਡ ਪਿਆਰ ਨੇ ਵਿਗਾੜਿਆ ਮੈਨੂੰ ਹੁਣ ਮੈਂ ਕੀ ਕਰ ਸਕਣਾ ਹੁਣ ਤਾਂ ਮੈਂ ਵਿਗੜ ਗਿਆ ਤੇ ਫੇਰ ਤੈਨੂੰ ਇਹ ਵੀ ਪਤਾ ਹੋਣਾ ਕਿ ਵਿਗੜਿਆ ਤਿਗੜਿਆਂ ਦਾ ਪੀਰ ਵੀ ਟੰਡਾ ਹੀ ਹੁੰਦਾ ਵੇਖ ਲੈਣ ਦੇ ਗਵਾਹ ਆਇਆ ਨਾ ਤੂੰ ਜਿੱਥੇ ਵੀ ਜਾਣਾ ਕੁਛ ਨਾ ਕੁਛ ਗਵਾ ਕੇ ਹੀ ਆਉਣਾ ਮੈਂ ਤਾਂ ਨੀ ਗਵਾਚਿਆ ਨਾ ਆ ਖੜਾ ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਸਾਲਮ ਸਬੂਤਾ ਵੇਖਾਂ ਲਟੈਣ ਜਿੱਡਾ ਹੋ ਗਿਆ ਕੰਮ ਧੰਦਾ ਕੋਈ ਆਉਂਦਾ ਨੀ ਉਹ ਵੇਖੀ ਦੱਸੀ ਭਾਬੀ ਮੈਂ ਸਾਰੀ ਖੇਤੀਬਾੜੀ ਸੰਭਾਲ ਲੈਣੀ ਆ ਕਣਕਾਂ ਦੇ ਤਾਂ ਮੈਂ ਬੋਲ ਲਾ ਦੇਣੇ ਆ ਮੈਂ ਜਾਣਦੀ ਆ ਤੈਨੂੰ ਪਿਛਲੇ ਸਾਲ 2 ਸਿਆੜ ਵਾਹੇ ਸੀ ਤੇ ਹਫਤਾ ਪਰ ਹੱਥਾਂ ਉਤੇ ਗੰਡੇ ਜਿੰਨੇ ਛਾਲੇ ਲੈ ਕੇ ਕੋਈ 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 ਕਰਦਾ ਫਿਰਦਾ ਸੀ ਲੈ ਫੜ ਸ਼ੱਕਰ ਘਿਓ ਤੇ ਮਿੱਸੀਆਂ ਰੋਟੀਆਂ ਖਵਾ ਦੇ ਆਪਣੇ ਲਾਡਲੇ ਦਿਓਰ ਨੂੰ ਇਹ ਮੇਰੇ ਸੋਲ ਜੇ ਦਿਓਰ ਦੇ ਹੱਥਾਂ 'ਚ ਹਾਲ ਦੇ ਹੱਥੇ ਨੀ ਵੰਜਲੀ ਤੇ ਲਗੋ ਦੇ ਫਾਬਦੇ ਨੇ ਲੈ ਰੋਟੀ ਖਾ ਮੇਰੇ ਦਿਓਰਾ ਵਾਹ ਨੀ ਭਾਬੀ ਵਿੱਚ ਹੀ ਝਿੜਕਾਂ ਵਿੱਚ ਹੀ ਲਾ ਰੋਟੀ ਖਾਣ ਦਾ ਸਵਾਦ ਹੀ ਆ ਜਾਂਦਾ ਓਏ ਧੀਦੋ ਇਸ ਵੇਲੇ ਤਾਂ ਸੂਰਜ ਵੀ ਘਰ ਨੂੰ ਬਣਾਉਂਦਾ ਤੇ ਤੂੰ ਘਰੋਂ ਬਾਹਰ ਨੂੰ ਤੁਰ ਪਏ ਲਾਲਾ ਅੱਜ ਚੰਨ ਚਾਨਣੀ ਰਾਤ 'ਚ ਤਕੀਏ ਕਵਾਲੀਆਂ ਹੋਣੀਆਂ ਮੈਂ ਜੈਮਲ ਤੇ ਕਾਸਮ ਨੂੰ ਨਾਲ ਲੈ ਕੇ ਉੱਥੇ ਚੱਲਿਆ ਕੱਛੇ ਮਾਰ ਕੇ ਵੰਜਲੀ ਤੁਰ ਪੈਂਦਾ ਜਿੱਦਣ ਨੂੰ ਜੀ ਕਰਦਾ ਇਹਦੀਆਂ ਤੇ ਮੌਜਾਂ ਹੈ ਮੌਜਾਂ ਮਿੱਟੀ 'ਚ ਮਿੱਟੀ ਹੋਈ ਹੈ ਅਸੀਂ ਤੇ ਗੁਲਛਰੇ ਉਡਾਣ ਨੂੰ ਏ ਉਹ ਸਾਡੇ ਨਾਲ ਚਾਰ ਸਿਆੜ ਕਢਾਉਣੇ ਆ ਕਢਾਵੀ ਨਹੀਂ ਕਢਾਉਣੇ ਨਾ ਕਢਾਵੀ ਉਹ ਡੰਗਰਾਂ ਨੂੰ ਪਾਣੀ ਢਾ ਦੇਵੇ ਪੱਠੇ ਪਾ ਦੇਵੇ ਉਹ ਕੁਛ ਤਾਂ ਕਰੇ ਮੈਂ ਤਾਂ ਅੱਬਾ ਨੂੰ ਕਹਿੰਦਾ ਇਹਦੇ ਹਿੱਸੇ ਦੇ ਚਾਰ ਸਿਆੜ ਦੇ ਕੇ ਲਾਂਭੇ ਕਰੇ ਜਦੋਂ ਆਪਦੀ ਕਮਾਈ ਕਰਕੇ ਖਾਊਗਾ ਨਾ ਫੇਰ ਪਤਾ ਲੱਗੂ ਨਾ ਕੁਛ ਨਹੀਂ ਆਉਣਾ ਜਦੋਂ ਤੱਕ ਅੱਬਾ ਜੀ ਦੀ ਸ਼ਹਿ ਇਹਨੂੰ ਮੇਰੇ ਬਚੜਿਓ ਮੇਰੇ ਜੀਂਦੇ ਜੀ ਤੁਸੀਂ ਵੰਡੀਆਂ ਪਾਉਣ ਲੱਗ ਪਏ ਤਾਂ ਮੇਰੇ ਮਰਨ ਦੇ ਬਾਅਦ ਕੀ ਕਰੋਗੇ ਨਾ ਸ਼ੁਕਰਿਓ ਕਿਸ ਚੀਜ਼ ਦੀ ਘਾਟ ਹੈ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕਿਉਂ ਸਾਰਾ ਟੱਬਰ ਵੈਰੀ ਹੋ ਗਿਆ ਮੇਰੇ ਧੀਦੋ ਦਾ Thank you.
ਬਾਬਾ ਅੱਜ ਮੈਂ ਤੇਰੇ ਨਾਲ ਬਹੁਤ ਗੱਲਾਂ ਕਰਨੀਆਂ। ਪਹਿਲਾਂ ਮੈਨੂੰ ਆਪਣੀ ਹਿੱਕ ਨਾਲ ਲਾ ਕੇ ਮੇਰੇ ਸਿਰ ਚੋਵੇਂ ਪਟੋਕੀਆਂ ਮਾਰ, ਜਿਵੇਂ ਨਿੱਕੇ ਹੁੰਦੇ ਦੇ ਮਾਰਿਆ ਕਰਦਾ ਸੀ। ਤੀਦੋ, ਤੈਨੂੰ ਤੇਰੇ ਭਰਾਵਾਂ ਨੇ ਪਰੇ ਚ ਬੁਲਾਇਆ ਈ, ਜ਼ਮੀਨ ਜਾਇਦਾਦ ਦੀਆਂ ਵੰਡੀਆਂ ਪਾਉਣੀਆਂ ਨੇ। ਅੱਬਾ ਦੀ ਖਬਰ ਦੀ ਮਿੱਟੀ ਦਾ ਸੁੱਕ ਲੈਣ ਦਿੰਦੇ, ਵੰਡੀਆਂ ਫਿਰ ਪਾ ਲੈਂਦੇ, ਜ਼ਮੀਨਾਂ ਕਿਹੜਾ ਭਾ ਚੱਲੀਆਂ ਸੀ। ਤੀਦੋ, ਇਹ ਰੱਬ ਦੇ ਰੰਗ ਨੇ, ਉਹਦੀ ਰਜ਼ਾ ਵਿੱਚ ਰਹਿਣਾ ਹੀ ਪੈਣਾ। ਉੱਠ, ਜੀ ਕਰਦਾ ਕਰ, ਮੋਏ ਮਿੱਟੀ ਨਾਲ ਮੋਹ ਨਹੀਂ ਪਾਈਦਾ। ਚੱਲ, ਤੀਦੋ, ਤੇਰੇ ਭਰਾਵਾਂ ਨੇ ਮੁਨਸਫ ਨੂੰ ਵੱਡੀ ਦੇ ਕੇ ਸਾਰੀਆਂ ਚੰਗੀਆਂ ਪੈਲੀਆਂ ਆਪ ਸਾਂਭ ਲਈਆਂ ਨੇ, ਅਤੇ ਤੇਰੇ ਹਿੱਸੇ ਬਸ ਜੰਡ ਕਰੀਰਾਂ ਅਤੇ ਕੱਲਰ ਮਾਰੀ ਬਹੀ ਆਈ ਹੈ। ਡਾਡਿਆ ਤੇਰੀਆਂ ਰਬਜ਼ਾਂ, ਸਮਝਾਂ ਕਿ ਨਾ ਸਮਝਾਂ? ਪੁੱਤਰ ਜੀ, ਜਦੋਂ ਮੈਂ ਤੁਰ ਗਿਆ ਨਾ, ਆਪੇ ਸਮਝ ਆ ਜਾਣਗੇ। ਇਸ ਸਸਤੀ ਵਸਤੀ ਦੁਨੀਆਂ ਵਿੱਚ ਮੈਂ ਕਿੰਨਾ ਕੱਲਾਕਾਰਾ ਸਾਂ। ਇਹ ਤਾਂ ਅੱਬੂ, ਮੈਨੂੰ ਤੇਰੇ ਤੁਰ ਜਾਣ ਬਾਅਦ ਪਤਾ ਲੱਗਾ। ਤੇਰੇ ਹੁੰਦਿਆਂ ਤਾਂ ਭਾਬੀ ਮੈਨੂੰ ਕਦੇ ਮੇਰੀ ਯਾਦ ਵੀ ਨਹੀਂ ਸੀ ਆਈ, ਪਰ ਅੱਜ ਜੀ ਕਰਦਾ ਕਿ ਉਹ ਮੇਰੇ ਕੋਲ ਹੋਵੇ ਤੇ ਮੈਂ ਉਹਦੀ ਪੁੱਕਲ ਵਿੱਚ ਸਿਰ ਰੱਖ ਕੇ ਰੱਜ ਰੱਜ ਕੇ ਰੋਵਾਂ। ਤੀਦੋ, ਮੇਰੀ ਗੱਲ ਤਾਂ ਸੁਣ। ਤੀਦੋ, ਤੂੰ ਦੱਸ ਤਾਂ ਸਹੀ, ਤੈਨੂੰ ਚਾਹੀਦਾ ਕੀ? ਮੈਨੂੰ ਤਾਂ ਬਸ ਪ੍ਰਭੂ ਥੋੜ੍ਹਾ ਜਿਹਾ ਰਾਹ ਚਾਹੀਦਾ, ਮੈਨੂੰ ਤਖ਼ਤ ਜ਼ਰ ਦੀਆਂ ਜੂਹਾਂ ਤੋਂ ਦੂਰ ਜਾ ਲੈਣ ਦਿਓ। ਬੱਲਿਆ, ਐਵੇਂ ਮੂੜ ਮਤ ਨਾ ਕਰ, ਜੇ ਕੋਈ ਬੋਲ ਬਰਾਰਾ ਹੋ ਜਾਏ ਇਹੋ ਰਿਸ਼ਤੇ ਤੋੜ ਕੇ ਥੋੜ੍ਹਾ ਤੁਰ ਜਾਈਦਾ। ਉਹ ਤੀਦੋ, ਜੇ ਤੂੰ ਇਹ ਸੋਚਦਾ ਕਿ ਤੈਨੂੰ ਇਨਸਾਫ਼ ਨਹੀਂ ਮਿਲਿਆ ਤਾਂ ਤੂੰ ਹੀ ਦੱਸ ਤੈਨੂੰ ਕੀ ਚਾਹੀਦਾ ਹੈ? ਹਵੇਲੀ, ਜ਼ਮੀਨ, ਰੁਪਈਆ, ਗਹਿਣਾ, ਗੱਟਾ, ਉਹ ਤੂੰ ਦੱਸ ਤਾਂ ਸਹੀ। ਦੁੱਖ ਇਸ ਗੱਲ ਦਾ ਨਹੀਂ ਕਿ ਮੇਰੇ ਹਿੱਸੇ ਅੱਕ ਟੱਕ ਅਤੇ ਕਲਰ ਮਾਰੀ ਜ਼ਮੀਨ ਆਈ, ਦੁੱਖ ਤਾਂ ਇਸ ਗੱਲ ਦਾ ਏ ਕਿ ਤੁਸੀਂ ਸਾਰੇ ਅੱਬਾ ਦੀ ਮੌਤ ਨੂੰ ਉਡੀਕ ਰਹੇ ਸੋ ਕਿ ਕਦ ਅੱਬਾ ਦੀਆਂ ਬਰਕਤਾਂ ਤੁਹਾਡੀਆਂ ਜਾਇਦਾਦਾਂ ਬਣ ਜਾਣ। ਜਦੋਂ ਤੁਹਾਡੇ ਦਿਲਾਂ ਚੋਂ ਅੱਬਾ ਲਈ ਪਿਆਰ ਮੁੱਕ ਗਿਆ ਤਾਂ ਅੱਬਾ ਤੁਰ ਗਿਆ, ਅੱਜ ਤੁਹਾਡੇ ਦਿਲਾਂ ਵਿੱਚ ਤੀਦੋ ਲਈ ਪਿਆਰ ਮੁੱਕਿਆ ਤਾਂ ਤੀਦੋ ਤੁਰ ਚੱਲਿਆ। ਅੱਬਾ ਦੀਆਂ ਸਾਰੀਆਂ ਬਰਕਤਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਮੁਬਾਰਕ। ਤੀਦੋ ਸਿਦਕ ਯਕੀਨ ਤੇ ਲੈ ਵੰਜਲੀ। ਤਖਤ ਹਜ਼ਾਰਿਓਂ ਵਿਦਾ ਹੋਇਆ, ਡੁਸਕਣ ਪਾਬੀਆਂ ਅਥਰੂ ਪੂਜਦੀਆਂ।
ਪਾਏ ਸਾਰੇ ਹਰ ਯਾਰ ਰੋਇਆ ਉਸ ਸ਼ੋਦੇ ਦੇ ਹਾਲ ਤੇ ਤਰਸ ਕਰਕੇ ਵੇਖ ਵੇਖ ਕੇ ਇਸ਼ਕ ਜੁਦਾ ਰੋਇਆ ਤੇ ਟਾਵੀ ਟਾਵੀ ਜਦ ਕਣੀ ਵਰਨ ਲੱਗੀ ਤੇ ਮਾਣ ਜਾ ਪਿਆ ਜਿਵੇਂ ਖੁਦਾ ਇੱਕ ਵਾਰ ਕਹਿ ਦਿੱਤਾ ਨਾ ਤੈਨੂੰ ਮੈਂ ਇਸ ਬੇੜੀ ਚ ਨਹੀਂ ਬਿਠਾ ਸਕਣਾ ਪਰ ਪਤਾ ਤਾਂ ਲੱਗੇ ਮੈਂ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਬਹਿ ਸਕਣਾ ਹੋ ਮੂੜ ਜਵਾਨਾ ਇਹ ਬੇੜੀ ਆਮ ਮੁਸਾਫਰਾਂ ਲਈ ਨਹੀਂ ਜੇ ਮੁੜੇ ਤਾਂ ਚੂਚਕ ਚੌਧਰੀ ਸਾਹਿਬ ਦੀ ਖਾਸ ਬੇੜੀ ਹੈ ਖਾਸ ਮਹਿਮਾਨਾਂ ਲਈ ਨਾ ਚੂਚਕ ਕੀ ਬੁਲਾਏ ਹੋਏ ਕੀ ਪੁੱਛਣਾ ਹੈ ਚੂਚਕ ਚੌਧਰੀ ਦਾ ਹੈ ਨਾ ਪੱਤਣਾ ਦਾ ਮਾਲਕ ਹੈ ਸਿਆਲਾਂ ਦਾ ਬਹੁਤ ਵੱਡਾ ਸੌਦਾਗਰ ਹਵੇਲੀਆਂ ਜ਼ਮੀਨਾਂ ਜਾਇਦਾਦਾਂ ਤੇ ਢੋਰ ਡੰਗਰਾਂ ਦਾ ਤਾਂ ਕੋਈ ਹਾਂਤੀ ਨਹੀਂ ਕਿਉਂ ਬੇ ਜਵਾਨਾ ਤੂੰ ਕਿੱਧਰੋਂ ਆਇਆ ਤੇ ਕਿੱਧਰ ਜਾਣਾ ਆਇਆ ਤਾਂ ਤਖ਼ਤ ਹਜ਼ਾਰਿਓ ਤੇ ਜਾਣਾ ਚਨਾਉ ਪਾ ਰਹੇ ਪਰ ਕਿੱਧਰ ਇਹ ਤਾਂ ਮੈਨੂੰ ਆਪੇ ਨਹੀਂ ਪਤਾ ਓ ਜਵਾਨਾ ਇੱਥੇ ਹੀ ਬਹਿ ਜਾ ਇੰਤਜ਼ਾਰ ਕਰ ਲੈ ਤਰਕਾਲਾਂ ਨੂੰ ਇੱਕ ਆਮ ਬੇੜੀ ਆਏਗੀ ਸਵਾਰ ਹੋ ਜਾਈ ਤੇ ਤੈਨੂੰ ਪਾਰ ਲੈ ਜਾਏਗੀ ਲੈ ਮੇਰੀ ਜੁੱਤੀ ਤੇ ਵੰਜਲੀ ਤਾਂ ਬੇੜੀ ਵਿੱਚ ਬੈਠ ਸਕਣੀ ਆ ਨਾ ਮੈਂ ਪਾਣੀ ਵਿੱਚ ਠਿੱਲ ਪੈਣਾ ਨਾ ਵੀ ਵੀਰਾ ਇੰਜ ਨਾ ਕਰੀ ਇਸ ਪੱਤਣ ਦਾ ਪਾਣੀ ਬਹੁਤ ਡੂੰਘਾ ਏ ਬੜੀਆਂ ਘੁੰਮਣ ਘੇਰੀਆਂ ਨੇ ਜਾਣਾ ਤੇ ਪੱਤਨ ਪਾ ਰਹੇ ਹੁਣ ਕਿਨਾਰੇ ਵੱਲ ਨੂੰ ਵੇਖਾਂ ਕਿ ਘੁੰਮਣ ਘੇਰੀਆਂ ਨੂੰ ਹੋ ਮੁੜਾ ਬਹਿ ਜਾ ਭਰਾਵਾ ਬਹਿ ਜਾ ਆ ਜਾ ਮੇਰ ਕਰੀ ਜਨਾ ਦਾ ਬਹਾਜ ਬਹੁਤ ਤੇਜ਼ੀ ਉਹ ਜਵਾਨਾ ਜੇ ਢਿੱਲ ਪੈਂਦਾ ਤੇ ਰੁੜ ਵੇਸਣਾ ਸੀ ਘਰੋਂ ਲੜ ਕੇ ਆਇਆ ਲੱਗਣਾ ਮੈਂ ਕਿਹਾ ਮੁੜ ਮੈਨੂੰ ਵੀ ਪਤਾ ਲੱਗੇ ਪਰਲੇ ਪਾਰ ਕਰਨ ਕੇ ਚੱਲਿਆ ਇੱਧਰਲਾ ਕਿਨਾਰਾ ਤਾਂ ਵੇਖ ਲਿਆ ਹੁਣ ਪਰਲੇ ਪਰ ਜਾ ਕੇ ਵੇਖਨੇ ਆ ਕਿ ਉਧਰ ਕਿਹੋ ਜਿਹੇ ਲੋਕ ਵਸਦੇ ਨੇ ਪਰਦੇਸੀ ਸੁੱਤਾ ਹੋਇਆ ਪਰਦੇਸੀ ਫਤਾ ਨਖੱਤਾ ਚੌਂਕੀਦਾਰ ਪਤਾ ਨੀ ਕਿੱਥੇ ਮਰ ਗਿਆ ਤੂੰ ਛੱਡ ਚੌਂਕੀਦਾਰ ਨੂੰ ਪਹਿਲਾਂ ਉਸ ਪਰਦੇਸੀ ਦੀ ਖਬਰ ਲੈਣੇ ਆ ਕੋਈ ਹੀਰ ਦੀ ਬਾਰਾਦਰੀ ਚ ਆ ਕੇ ਸੌਂ ਜਾਵੇ ਇਸ ਪਰਦੇਸੀ ਦੀ ਐਸੀ ਖਬਰ ਲਊ ਕਿ ਸਭ ਜਨਮ ਨਾ ਸੌ ਸਕੇ ਓਏ ਕਰਕੇ ਮਾਰੋ ਹੀ ਮਾਰ ਦੇ ਪਕੜ ਛਮਕਾ ਪਰੇ ਆਦਮੀ ਤੇ ਗਰਵਾਨ ਹੋਈ ਉਹ ਰਾਂਝੇ ਉੱਠ ਕੇ ਆਖਿਆ ਵਾ ਸਜਣ ਹੱਸ ਕੇ ਤੇ ਮਿਹਰਬਾਨ ਹੋਈ ਇੱਕੋ ਟੱਕ ਪਿਆਰ ਭਰੀਆਂ ਨਜ਼ਰਾਂ ਨਾਲ ਨਹੀਂ ਰੱਖੀਦਾ ਹੀਰੇ ਨਹੀਂ ਤਾਂ ਚਿਸਤਾ ਡਰ ਹੋ ਜਾਂਦਾ ਕੀ ਹੋ ਜਾਂਦਾ ਪਿਆਰ ਹੋ ਜਾਂਦਾ ਬੱਲੇ ਤੇਰੇ
ਨਵੀਂ ਜਵਾਨਾ ਇੱਥੇ ਕਿਵੇਂ? ਚੱਲਿਆ ਤਾਂ ਬੜੀ ਦੂਰ ਸਾਂ, ਜ਼ਰਾ ਨੀਂਦਰ ਪੈ ਗਈ। ਓਏ ਭਰਾਵਾ, ਤੇਰੀ ਇਹ ਨੀਂਦਰ ਕਿਤੇ ਮੈਨੂੰ ਨਾ ਵਕਤਾਂ 'ਚ ਪਾ ਦੇ। ਫੱਤੇ ਨੂੰ ਨਖੱਤਾ ਸਮਝ, ਹੋਰ ਇਹਨਾਂ ਚੌਧਰੀ ਸਾਹਿਬ ਮੈਨੂੰ ਇੱਥੋਂ ਤਿੱਤਰ ਕਰ ਦੇਣ, ਨਾਲੇ ਇੱਥੇ ਕੋਈ ਐਰਾ ਗੈਰਾ ਨਹੀਂ ਆ ਸਕਦਾ। ਨਾ ਇਹ ਬਾਗ ਹਵੇਲੀਆਂ ਕੀਤੀਆਂ ਨੇ? ਉਹ ਮੇਰੀਆਂ ਨਹੀਂ ਹੈਗੀਆਂ, ਚੌਧਰੀ ਚੂਚਖੋਰਾਂ ਦੀਆਂ ਨੇ। ਕਿਉਂ, ਕੀ ਇਰਾਦੇ ਨੇ? ਇਰਾਦੇ ਤਾਂ ਬੜੇ ਨੇਕ ਨੇ, ਲੱਗਦੇ ਤਾਂ ਹੋਏ ਨਹੀਂ। ਮੈਨੂੰ ਇੰਜ ਜਾਪਿਆ ਜਿਵੇਂ ਅਰਸ਼ਾਂ ਤੋਂ ਕੋਈ ਹੋਰ ਧਰਤੀ 'ਤੇ ਉੱਤਰ ਆਈ ਹੋਵੇ। ਉਸ ਅਜਨਬੀ ਪਰਦੇਸੀ ਨੂੰ ਵੇਖਦੇ ਅਸਾਰ ਇੱਕ ਅੱਗ ਮੇਰੇ ਸਾਹਾਂ ਵਿੱਚ ਰਲ ਗਈ। ਹਾਏ ਰੱਬਾ, ਮੈਂ ਤਾਂ ਸਾਰੀ ਦੀ ਸਾਰੀ ਮੋਮ ਵਾਂਗ ਡਲ ਚੱਲੀ ਹਾਂ। ਜਿਸ ਨੂੰ ਮੇਰੀ ਰੂਹ ਤਲਾਸ਼ ਰਹੀ ਸੀ ਉਹੀ ਮੇਰੇ ਰੂਬਰੂ ਸੀ। ਜੇ ਕਿਤੇ ਮੇਰੇ ਹੱਥੋਂ ਉਸਨੂੰ ਚਮਕਾਂ ਵੱਜ ਜਾਂਦੀਆਂ ਤਾਂ ਲਾਸਾਂ ਮੇਰੇ ਪਿੰਡੇ 'ਤੇ ਪੈਣੀਆਂ ਸਨ। ਉਸਦੇ ਹੱਥੋਂ ਪਈਆਂ ਚਮਕਾਂ ਮੈਨੂੰ ਸੌਣ ਦੀ ਫੁਹਾਰ ਵਾਂਗ ਲੱਗਣੀਆਂ ਸਨ। ਉਸਦੀਆਂ ਅੱਖਾਂ ਵਿੱਚੋਂ ਮੈਨੂੰ ਆਪਣਾ ਪਰਛਾਵਾਂ ਨਜ਼ਰ ਆਇਆ। ਉਸ ਨਾਲ ਉਮਰਾਂ 'ਤੇ ਸਾਥ ਦੀ ਰੀਝ ਕਿਉਂ ਜਾਗ ਪਈ ਹੈ? ਵਾਹ ਓਏ ਰੱਬਾ, ਮੈਂ ਸਭ ਦਰਿਆ ਸਮੁੰਦਰ ਲੰਘ ਕੇ ਕਿਧਰੇ ਬਹੁਤ ਦੂਰ ਚੱਲਿਆ ਸਾਂ, ਪਰ ਹੁਣ ਝੰਗਸਿਆਲਾਂ ਤੋਂ ਕਿਵੇਂ ਜਾਵਾਂ? ਇਸ ਹੋਰ ਤੋਂ ਦੂਰ ਤਾਂ ਹੁਣ ਦੋ ਕਦਮ ਨਹੀਂ ਪੁੱਟ ਸਕਣਾ। ਜੇ ਬਾਟੀ ਭੰਗ ਦੀ ਪੀਣੀ ਚਾਹੁੰਦਾ ਹੈ ਨਾ ਤਾਂ ਕੈਦੋ ਨੂੰ ਚੌਧਰੀ ਸਾਹਿਬ ਆਖੀ। ਸਲਾਮ ਚੌਧਰੀ ਕੈਦੋ ਸਾਹਿਬ। ਸਲਾਮ ਬਈ, ਸਲਾਮ। ਅਸੀਂ ਸਵੇਰ ਦੇ ਤੁਹਾਨੂੰ ਉਡੀਕਣ ਡਏ ਆ, ਬਹਿ ਜਾਓ। ਆ ਖਾਸ ਖਾਸ ਬਦਾਮ ਮਗਜ ਤੇ ਤਾਜੀ ਬੂਟੀ ਤੋੜ ਕੇ ਤੁਹਾਡੇ ਵਾਸਤੇ ਖਾਸਮ ਖਾਸ ਤੋਹਫਾ ਬਣਾਇਆ। ਆ ਜਰਾ ਚੱਖ ਕੇ ਤਾਂ ਦੇਖੋ ਚੌਧਰੀ ਸਾਹਿਬ। ਚੌਧਰੀ ਸਾਹਿਬ, ਆ ਘੁੱਟੋ ਪਾਟੀ ਕਰਦੇ ਆ ਸਰਾ, ਕੌਡੀਆਂ ਨਾਲ ਵੀ ਦੋ ਦੋ ਹੱਥ ਹੋ ਜਾਣ। ਕੈਦੋ ਨਾਲ ਪੰਜਾ ਲੜਾਏਗਾ ਨਾ ਤਾਂ ਉਂਗਲੀਆਂ ਤੜਾ ਬੈਠੇਗਾ। ਚੌਧਰੀ ਸਾਹਿਬ, ਅੱਜ ਅਸਾਂ ਦੇ ਵੀ ਵੇਖੋ ਪੈਂਤੜੇ। ਲਓ ਪੈਂਦੀ ਸਾਡੇ ਡੁੱਕੀ ਗਈ ਜੇ ਤੁਹਾਡੀ ਗੋਟੀ। ਓਏ ਯੱਬੜਾ, ਜਦੋਂ ਮੱਛੀ ਫੜਨੀ ਹੋਵੇ ਨਾ ਤੇ ਕੁੰਡੀ ਨਾਲ ਮਾਸ ਲਾਉਣਾ ਪੈਂਦਾ ਈ, ਤੇ ਤੂੰ ਵੀ ਫਸ ਗਿਆ ਕੁੰਡੀ ਵਾਲਾ ਮਾਸ ਖਾ ਕੇ। ਹੈਂ, ਆ ਲੈ ਪਾਤੀ ਬਾਜੀ ਪੁੱਠੀ। ਵਾਹ ਚੌਧਰੀ ਸਾਹਿਬ, ਦਿਖਾਉਂਦੇ ਕੁਝ ਹੋਰ ਹੋ, ਦੱਸਦੇ ਕੁਝ ਹੋਰ ਹੋ, ਕਰਦੇ ਕੁਝ ਹੋਰ ਹੋ ਤੇ ਹੁੰਦਾ ਕੁਝ ਹੋਰ ਹੈ। ਜੇ ਲੰਡਰ ਕੁੱਤੇ ਸ਼ਿਕਾਰ ਫੜਨ ਲੱਗ ਜਾਣ ਤਾਂ ਸ਼ਿਕਾਰੀਆਂ ਦੇ ਕੁੱਤਿਆਂ ਨੂੰ ਕੌਣ ਮਾਸ ਖਿਲਾਊ ਬੱਲਿਆ? ਉਹ ਤੇਰੀਆਂ ਤੂੰ ਜਾਣੇ ਚਾਚਾ, ਪਰ ਜੇ ਕਿਤੇ ਇਹੀ ਕੁੰਡੀ ਉਹ ਕਿਸੇ ਚਾਚੀ ਨੂੰ ਫਸਾਉਣ 'ਚ ਪਾਈ ਹੁੰਦੀ, ਉਹ ਸਾਨੂੰ ਪੱਕੀਆਂ ਪਕਾਈਆਂ ਚੋਪੜੀਆਂ ਚਪੜਾਈਆਂ ਖਾਣ ਨੂੰ ਮਿਲਣੀਆਂ ਸੀ। ਓਏ ਕੰਜਰੋ, ਤੁਹਾਡੇ ਕਰਕੇ ਤਾਂ ਮੈਂ ਹਵੇਲੀਆਂ ਛੱਡ ਕੇ ਇੱਥੇ ਸਾਰਾ ਦਿਨ ਡੇਰਾ ਲਾਈ ਬੈਠਾ ਰਹਿੰਦਾ ਨਾ, ਹੁਣ ਮੈਨੂੰ ਇੱਥੋਂ ਵੀ ਕਢਾਉਣਾ? ਲਾ ਕੇ ਸੂਟੇ ਸੁਰਗਾਂ ਦੇ ਲਈ ਦੇ ਆ ਝੂਟੇ, ਆਪਾਂ ਕੀ ਲੈਣਾ ਕਬੀਲਦਾਰੀਆਂ ਤੋਂ। ਲੈ ਚੱਕ ਬਾਟੀ
फड़ बाटी ते पी गटागट बाटी। पुत्र जी इत्थे अपनिया इन्निया जमीना ने उत्थे सांदल बार दे उजाड़ा विच जान दी की लोड़े। अम्मी जान बंजर जमीन नू आबाद करन विच अपना ही नजारा हुंदा है। वीरे तू चाचे कैदो नू ना ले जाता। आहो जे भंग दी खेती बीजनी है ता ले जा अपने कैदो चाचे नू नाल। पुत्रा रब ने मूर्तां जमीना आबाद करन लई नहीं सगों जायदादा उजाड़न लई बनाईयां ने। लाला तू आना ते मैं भी नाल चलिया जाना। ना वे ना जे तू चलिया गया ता तेरे बेली नशियां दी तोड़ चने आई मौत मर जाणगे। एहो जे ताने मेणे तो डरदा ता मैं व्याह नहीं करवांदा। चलो भी जवानो। परदेसिया मेरी सहेली ना वो पूछ रही है तू कौन है। मैं तिद्दो रांझा। तू कित्थों आया है ते कित्थे जाना है। आया तो मैं तख्त हजारे उत्ते जाना। ए तू पूछ रही है कि तेरी सहेली। नहीं नहीं मैं की पूछ के करना है। मेरी सहेली पूछती है की ना है उदा हीर। नहीं जैना मेरी सहेली दा नाम जैना है। अच्छा तेरा नाम हीर है। मैनू लग्या तू मेरा नाम पूछ रहा सी। चंगा होया तू आपूं दस दित्ता। तू बागां वल नहीं आया इत्थे बेले विच की करदा है। मैनू हवेलियां चार दीवारियां इजाजतां पहरेदारियां चंगियां नहीं लगदियां। फिर तेनू मिलन लई मैनू इत्थे बेले विच आउणा पिया करेगा। सच्ची की आखी। हाय रब्बा बल्ले तेरे रांझिया कड़ी आखी लाई तू ता डेरे लाके बह गया पर तू ता कितने बड़ी दूर चलिया सी ना की गल इरादे बदल गए। जिंदगी नू मकसद लब गया है फत्या। तू जड़े बागां दा रखवाला है ना उहदी इक खुशबू ने मैनू उमरां लई कैद कर लिया है। हुण मैं किधरे जाण जोगा ही नहीं रहा। ओ तू किहड़ा भूआ दे पिंड जाना उधर नहीं तो इधर सही। अच्छा है दस लिखत पढ़त करनी आउंदी है। मेरा मतलब कुगू आंगड़े बणे आउंदे है। काला अखर भैंस बराबर। चंगा है दस बलदां दीआं पूछां मरोल लैना चार सियार कढ लैना। बिल्कुल नहीं कोई मेहनत मजदूरी दिहाड़ी दा पता आउंदा होणा। कदे लोड़ ही नहीं पई। चंगा है दस है मजा नवा लैना पट्ठे पा लैना तारां चोण जाणदा। हाले तां कच्चे दुध दी बलटोई पीणी आउंदी है। अच्छा मापिआं दीआं लाडियां पाडियां तो वेल नहीं मिली। ओए डंगर ता चार लेगा। मैं ना चारे ता रब चार लेगा। मेरी ओदे नाल सीधी गल बात आ। भई जवाना तेरी जुत्ती दसदी है कि तू घोड़ियां ते खूब दौड़ाइया होणगियां पर ना तू हलवाए ने ते ना ही डंगर चारे ने। चौधरी साहब जदों लम्मे पिंड ते तुरना पैजे ना तां कसियां जुत्तियां तां घरीं छड्डणियां पैंदियां ने। तां इह लंबा पेंडा मार के आया है। आहो चौधरी साहब पतनों पार है इहदा पिंड। अच्छा पहलां कितें चाकरी कीती सो। जी पहलां लोड़ ही नहीं पई। आहो चौधरी साहब इहदा अबू गुजर गया भरा ते भरजाइयां नाल थोड़ा तकरार हो गया हरख नाल पटू ने घर छड्ड दित्ता ते रुजगार दी खातर इधर आया। मैनूं पता सी चौधरी साहब तुहानूं इक पाली दी जरूरत है। हाँ लोड़ तां है पर इह पूरी कर लेगा। डंगर ले जाणे चारने नलाउणे ते तारां कढ़णियां। लो चौधरी साहब ये कड़ा औखा काम है जी कर लेगा जी कर लेगा। हला चल वेख लैने इहनूं मेरू नाल मिला दी सारा काम धंधा समझा दूगा। कपड़े कपड़ी लाता तीतो रांझे नूं।
तू एडी सोनी वंजली किवें वजाउना है? पता नहीं, आपी सुरा फड़ लेंदी। तू एवें करदा है, जरूर तेरी फूक च कोई जादू है। जद मैं वंजली छेड़ना, पता नहीं मैनू की हो जांदा। बस एक तू जी पैंदी ते मेरियां उंगलां आप मुहारे इहदियां पोरां तो सुरां लप्पण लग पैंदियां ने। इस वंजली ने पहली बार किसी होर दे बुल्लां नूं छोया है। वेखने हुण इह किहो जिहे सुर लापदी है। इक गल आखां परदेसिया, आखना बस, हुण तू इथों जावी ना। चूड़ी खाएगा? हाँ? आजकल ता तू आप ही मियां मिठू बन गई है। इन्हीं चूड़ी ता तू कदे निके हुंदिया नहीं खादी सी। पता नहीं अम्मी, जिदो मेरा मियां मिठू चूड़ी खांदा है ना, मैनू बड़ा ही चंगा लगता है। पर इन्हू पिंजरे च क्यों रखा है? निका जिहा सी इस करके, पर हुण तैनू खंभ लग गए ने। उड्डन दिओ ना। जे उड गया ता फिर? जे पिंजरे च खिच हुई ता आप ही आवेगा। ठहर, तू तू अपनियां गल्लां कर रही है जा तोते दियां? तियां ता चिड़ियां दा चंबा हुंदियां ने, एक दिन उड़ पुट जांदियां ने। चल अम्मी, मैं भी उड़ चली। आ चूरी ता खांदी जा। अम्मी पहले पिंगा फिर चूरी। तियां ते तरीकां दा वाद्यां दा पता ही नहीं लगता। मर जानी, हाले कल तक गुड्डी पटोलिया नाल खेड़ती सी। इंतजार दियां घड़ियां बड़ियां लंबियां हुंदियां ने हीरे, इन्नी देर क्यों? तेनू की पता, मां नूं झूठ बोल के मसा चोरी चोरी आई हां। किरिए जे प्यार सच्चा होवे ना, फिर चोरी ते झूठ नूं रब भी माफ कर दिंदा। ते चोरी दी चोरी होर भी मिठी लगदी है। जब तो हसनी है ना, बस पूछना। तेरा हार, तेरे चुमके, तेरा कोका, जानी मेरे काजन तू पाउंदा है। तेनू गहने बहुत चंगे लगते ने। बहुत। ते जे मैं कहा कि मैनू बहुत सारे गहने चाहिए ने, फिर तू की करेगा? मैं तेनू गहने दा छज भर के लिया देंगा। पल्ले है नी तेला ते करदी मेला मेला। करो ता तू लड़की आ गया, कौड़ी तेरे कोल नहीं, फिर गहने कादे कढवाएगा? तेरे लिए गहने मैं आप कढ़ लूंगा। तू जट है, कोई सुनियारा ता नहीं? जे तेरी मजियां दा पाली बन सकना ता मैं तेरे लिए सुनियारा नहीं बन सकना। ते सोना किथे ले आएगा? जिदे कोल पारस होवे उन सोने दा घाटा। बस मैं तेनू कहता मैनू गहने चाहिए ने बहुत सारे। मैं भी तेन कहता जदों तू पलके आएंगी तेन तेरे सारे गहने मिल जाएंगे। सच्ची मुच्ची? और एवें मुच्ची? देख ले, जे मैनू गहने ना मिले ना
मैं रुस जावांगी, फिर बेले भी नहीं आवांगी। मिल जाएंगे सोने, सब मिल जाएंगे। ਜ਼ੁਲਫਾਂ ਨੂੰ ਛੋਣ ਦਾ ਮੌਕਾ ਮਿਲ ਗਿਆ, ਇਹਨਾਂ ਫੁੱਲਾਂ ਦਾ ਸ਼ੁਕਰੀਆ। ਤੂੰ ਹਰ ਰੋਜ਼ ਮੇਰੇ ਵਾਲਾਂ ਵਿੱਚ ਐਂਜੀ ਫੁੱਲ ਸਜਾਇਆ ਕਰੇਗਾ। ਜੇਕਰ ਮੈਨੂੰ ਹਰ ਰੋਜ਼ ਇਹਨਾਂ ਜ਼ੁਲਫਾਂ ਦੀ ਛਾਵੇਂ ਸੌਣ ਦਿਆ ਕਰੇਂਗੀ ਤਾਂ। ਰਾਂਝਣਾ, ਆਪਾਂ ਧਰਤੀ 'ਤੇ ਬੈਠੇ ਹਾਂ ਕਿ ਸਤਰੰਗੀ ਪੀਂਘ 'ਤੇ। ਇਹਨਾਂ ਝੁਮਕਿਆਂ ਨੂੰ ਪੁੱਛ ਕੇ ਦੱਸਣਾ। ਇਹਨਾਂ ਝੁਮਕਿਆਂ ਦੇ ਹੁਲਾਰੇ ਤਾਂ ਮੈਨੂੰ ਅੰਬਰਾਂ 'ਤੇ ਉਡਾ ਕੇ ਲੈ ਜਾਣਗੇ। ਹੀਰੇ, ਇਹਨਾਂ ਝਾਂਜਰਾਂ ਦੇ ਫੁੱਲਾਂ ਦੀ ਖੁਸ਼ਬੂ ਤੇਰੇ ਬਦਨ ਨਾਲ ਰਲ ਕੇ ਮੈਨੂੰ ਮਦਹੋਸ਼ ਕਰੀ ਜਾ ਰਹੀ। ਅੜਿਆ, ਇਹ ਝਾਂਜਰਾਂ ਤਾਂ ਰੰਜਨ ਰੰਜਨ ਕਰ ਰਹੀਆਂ ਨੇ। ਦੱਸ ਹੋਰ ਤੂੰ ਕਿੰਨੇ ਗਹਿਣੇ ਚਾਹੁੰਦੀ? ਇਹਨਾਂ ਗਹਿਣਿਆਂ ਵਿੱਚ ਤੇਰੀ ਹੀਰ ਕਿਹੋ ਜਿਹੀ ਲੱਗਦੀ ਹੈ? ਇਹਨਾਂ ਗਹਿਣੇ ਨੂੰ ਪਹਿਣ ਕੇ ਤਾਂ ਤੂੰ ਆਪ ਹੀ ਗਹਿਣਾ ਲੱਗ ਰਹੀ ਹੈ। ਫਿਰ ਇਸ ਗਹਿਣੇ ਨੂੰ ਆਪਣੀ ਗੱਲ ਵਿੱਚ ਪਾ ਲੈ। ਭੁੱਲ ਕੇ ਪਿਆਰ ਤੇਰੇ ਨਾਲ ਪਾਲਿਆ, ਅਸੀਂ ਤਾਂ ਹੀਰੇ ਸਭ ਕੁਝ ਭੁੱਲ ਕੇ ਪਿਆਰ ਤੇਰੇ ਨਾਲ ਪਾਲਿਆ। ਜਿਸ ਦਿਨ ਦਾ ਮੈਂ ਲੱਭਿਆ ਤੈਨੂੰ ਆਪਣਾ ਆਪ ਗਵਾ ਲਿਆ, ਜਿਸ ਦਿਨ ਦਾ ਮੈਂ ਲੱਭਿਆ ਤੈਨੂੰ ਆਪਣਾ ਆਪ ਗਵਾ। ਸਾਰੇ ਭੁੱਲ ਗਿਆ ਦੁੱਖ ਹੀਰੇ,
औकड़े मार के बैठे हो जे मैं लुडन दी मकान आए हुने हो किथे हो कपौड़ संखा हैं ओ तू मुड़ मेंडा साई लुडन तो की मंडे लेने ने ओए मैं ता तैनू रोण आया रोण ओए लुडना ओए मैं तेरे आखे लग के रांझे नू चूच कोले नौकर की खाता ओ मैं ता अपनी जान बख्तां च पा ली ओ मुंडिया तू कौन है आखे मैं खाम खा ना तिना चो ना तेरा चो चुप कर ओए सलवार वर्गियां मुछा आलिया ना फत्ते नू बोली मारदा मार के ना डांग टोटन फिर तू टोटन ओए चल छड गुस्से नू ओए इना झूठा दा की आ पी के कैदों कोलों भंग दियां बाटियां इत्थे पहलवान दे पतीले चटण आ जांदे ने जिथे देखी तबा प्रांत उत्थे कट्टी सारी रात ओए की गल फत्ते बड़ा सत्या फिरदा ओ बल्ले तेरे पहलवाना ना मैं होर की करा रांझा आ पता नहीं केड़े खुड्डे च बड़ गया हैं मझियां ने सारियां पहलियां उजाड़तियां लै तू ऐ दस लुडणा मझां सामा जा मैं बाग सामा यार फिट्टे मुंह तेरे ओए पैड़े पैड़े यार साडे फत्ते दे ओ चीकने के मीकने मीकने के पूपा सुता प्याई साडा चौधरी कैदो खान ओनू है कोई दुनिया की खबर सार ना दुनिया नू गोला बजाया सब सुख सांदा ओ पंग रगड़ी पई आ हुक्के गरम फीम दियां गोलियां बटियां पईयां ओए त्याडियां लहरा बहरा नू अग लग जानियां अग हो कमबख्ता हो बदबख्ता हो सिकर दुपहरे क्यों गया मैं दियां गल्लां करदा ना होया की आ ओ चारे पासे गल्लां हो रहीआं चौधरियां दा चाक रांझा मझा नहीं चारदा ओ ते बाग च हीर नाल प्यार दियां पींगा झूरदा पींगा ते हीर भी अपने हथी चूरियां कुट कुट ओनू खवांदी आ ओए लै ओए जे किते आ रांझे ने साडे चौधरी साहब दियां जमीन जायदादां सांभ लियां ओए साडा की बणू ओ के गुड़गड़ाउंदे रहण ओ नागनी दे डंग बजदे रहण सानू की कोई मरे कोई जीवे चक बाटी पर बाटी प्या बाटी चाचा केदो केदो चाचा तू की लगता फिर दे हीर कितने है चाचा कोटला छपाकी खेलने आया है चलो ना कुड़ियों कोटला छपाकी जिम पे राजा परा हटो चड़ेले जेड़ा अग्गे पीछे देखे ओदी शाम दुबारा बड़ा मारे आगे पीछे देखे ओदी शाम हक बन जा दे मैं वेख रहा जाके मेरे चाचा के दो किथे चाचा के दो उधर भी आए चल ले चल ओए चाका तैनू इत डंगर चराने लिए रखा के पिंगा झूटन लिए मैं तो डंगरी चरा दिया स पर की वेखना एक आसमानों परी उतरी तो इतने पिंगा पै गई आसमान दियां परियां राजकुमारा को आंदियां ने कमियां को नहीं ये तो परी की मर्जी है ना कि वह किसू पसंद कर दी है आसे पासे तारे बिच मेरी धी का चन्न वर्गा मुखड़ा सत सत मिर्चा वार दी चंद्री नजर तो बचाउन लई चंद्रिया नजर केड़ा पिछा छड़ दी इत्थे भी आ गया चंद्रा चाचा चौकीदार पहला मैनू इस गल का जवाब दियो कि इस घर के चूरियां तो छन्ने
ਬਾਗਾ ਵਿੱਚ ਕਿਵੇਂ ਪਹੁੰਚ ਗਏ? ਲੈ ਦੱਸ, ਤੂੰ ਤਾਂ ਸੱਚੀ ਹੋਈ ਚੰਦਰਾ ਚਾਚਾ, ਇਹ ਵੀ ਸ਼ਿਕਾਇਤ ਲਾਤੀ। ਚਾਚੀ, ਪਰਸੋਂ ਮੈਂ ਕਿਤੇ ਹੀਰ ਨੂੰ ਸੁਬਾਕੀ ਹੀ ਕਹਿ ਬੈਠੀ ਕਿ ਮੈਨੂੰ ਚੂਰੀ ਬੜੀ ਚੰਗੀ ਲੱਗਦੀ ਹੈ ਤੇ ਹੀਰ ਮੇਰੇ ਲਈ ਚੂਰੀ ਕੁੱਟ ਲਿਆਈ। ਹਾਮੀ ਲੋ, ਤੇ ਫੇਰ ਕੀ ਹੋ ਗਿਆ? ਚੂਰੀ ਸੀ ਨਾ ਤੇਰੇ ਲਈ, ਤੇਰੇ ਲਈ ਲਿਆਂਦੀ ਸੀ ਚੂਰੀ। ਤੈਨੂੰ ਨੀ ਪਤਾ ਭਾਬੀ ਕੇ ਚੂਰੀ ਬੜੀ ਸਵਾਦ ਸੀ, ਮੈਂ ਤਾਂ ਹੁਣ ਤੱਕ ਉਂਗਲਾ ਚੱਟੀ ਜਾਂਦੀ ਹਾਂ। ਮੇਰਾ ਦਿਮਾਗ ਨਾ ਚੱਟ ਚੁੜੇਲੇ, ਮੈਨੂੰ ਗੱਲ ਕਰ ਲੈਣ ਦੇ। ਤੇਰਾ ਦਿਮਾਗ ਤਾਂ ਉਹੀ ਘੁੰਮਿਆ ਰਹਿੰਦਾ ਭੰਗ ਪੀ ਪੀ ਕੇ। ਹਾਂ ਵੀ ਸੱਚ ਚਾਚਾ ਛੜਿਆ, ਤੂੰ ਡੋਡੇ ਜੇ ਕੀ ਰਗੜਦਾ ਪਿਆ ਸੀ, ਹੁਣ ਬੋਲਦਾ ਨਹੀਂ? ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਆਪ ਵੇਖਿਆ। ਮੈਂ ਜਾ ਪਰੇ ਕਹਿ ਦੋ, ਐਵੇਂ ਨਾ ਕੁੜੀਆਂ ਚਿੜੀਆਂ ਨੂੰ ਗੁੱਸਾ ਕਰਿਆ ਕਰ, ਇਹਨਾਂ ਦੇ ਹੱਸਣ ਖੇਡਣ ਦੇ ਦਿਨ ਹੈ, ਹੱਸ ਖੇਡ ਲੈਣ ਦੇ। ਤੁਹਾਡਾ ਭਲਾ ਹੋਵੇ। ਪਰਾਂ ਹਟੋ ਪੂਤਨੀਓ, ਕਿਉਂ ਮੇਰੇ ਪੇਸ਼ ਪਈਆਂ? ਕਿਵੇਂ ਖੇਖਾਂ ਕਰਦੀਆਂ, ਇੱਕ ਚੋਰੀ ਪਸੀਨਾ ਚੋਰੀ। ਓਏ ਜੇ ਸੁਲਤਾਨ ਸੰਦਲਵਾਰ ਚਲਾ ਗਿਆ ਤਾਂ ਕਿ ਤੁਸੀਂ ਸਾਰਾ ਕਾਰੋਬਾਰ ਠੱਪ ਕਰਕੇ ਬਹਿ ਜਾਓਗੇ? ਓਏ 7 ਦਿਨ ਹੋ ਗਏ ਹੈ ਸਿੰਧ ਤੋਂ ਆਈਆਂ ਬੇੜੀਆਂ ਨੂੰ ਹਾਲੇ ਪੱਤਣ ਤੇ ਖਲੋਤੀਆਂ ਨੇ। ਵਾਜਬ ਦਾਮ ਦੇ ਕੇ ਤੁਰੰਤ ਰਵਾਨਾ ਕਰੋ, ਜਾਓ ਦਫਾ ਹੋ ਜਾਓ ਇੱਥੇ। ਸੁਲਤਾਨ ਚਲਿਆ ਗਿਆ ਤਾਂ ਕੀ ਹੋਇਆ? ਤੇਰੀਆਂ ਹਵੇਲੀਆਂ ਤੇ ਤੇਰਾ ਕਾਰੋਬਾਰ ਸਾਂਭਣ ਲਈ ਕੋਈ ਹੋਰ ਜੋ ਆ ਗਿਆ ਏ? ਕੀ ਬਕੀ ਜਾਂਦਾ ਹੈ, ਕਦੇ ਅਫੀਮ, ਕਦੇ ਭੰਗ, ਕਦੇ ਭੁੱਕੀ ਵਰਗੇ ਨਸ਼ੇ ਕਰਕੇ ਤਾਂ ਤੇਰਾ ਦਿਮਾਗ ਖਰਾਬ ਹੋ ਗਿਆ। ਲਾਲਾ, ਮੈਂ ਤਾਂ ਜੋ ਬੋਲਦਾ ਉਹ ਤੈਨੂੰ ਸੁਣਾਈ ਨਹੀਂ ਦਿੰਦਾ, ਪਰ ਜੋ ਲੋਕ ਆਖਦੇ ਨੇ ਉਹ ਤਾਂ ਸੁਣ ਲੈ। ਲੋਕ ਆਖਦੇ ਨੇ? ਓਏ ਕੀ ਵਤਾ ਵਾ ਬੋਲੀ ਜਾਂਦਾ? ਰਾਂਝਾ ਸਾਡਾ ਚਾਕਰ ਨਹੀਂ, ਜੁਆਈ ਬਣ ਲੱਗਾ। ਆਪਣੀ ਗੰਦੀ ਜ਼ਬਾਨ ਬੰਦ ਰੱਖ, ਜੇ ਝੂਠ ਹੋਇਆ ਨਾ ਤਾਂ ਮੈਂ ਤੇਰੀ ਚਮੜੀ ਉਤੇੜ ਦਿਆਂਗਾ। ਤੇਰੀਆਂ ਨਜ਼ਰਾਂ 'ਚ ਮੈਂ ਨਸ਼ੇੜੀ ਹਾਂ ਤਾਂ ਨਸ਼ੇੜੀ ਹੀ ਸਹੀ, ਪਰ ਮੈਂ ਇੰਨਾ ਗਿਆ ਗੁਜ਼ਰਿਆ ਵੀ ਨਹੀਂ ਕਿ ਆਪਣੀ ਗੈਰਤ ਨੂੰ ਹੀ ਭੁੱਲ ਜਾਵਾਂ। ਉਹ ਕਹਿ ਦੋ, ਪਰ ਮੈਨੂੰ ਤੇਰੀਆਂ ਗੱਲਾਂ 'ਤੇ ਕਦੇ ਵੀ ਯਕੀਨ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਜੇ ਮੇਰੀਆਂ ਗੱਲਾਂ 'ਤੇ ਯਕੀਨ ਨਹੀਂ ਤਾਂ ਨਾ ਸਹੀ, ਕਦੇ ਆਪ ਜਾ ਕੇ ਵੇਖ ਲਵੀਂ। ਹੀਰੇ, ਵਹਿਣ ਪਏ ਦਰਿਆ ਕਦੇ ਮੁੜਦੇ ਤਾਂ ਨਹੀਂ, ਪਰ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਕਹਿੰਦੀ ਹਾਂ ਮੁੜਿਆ ਮੁੜਿਆ ਅੜੀਏ, ਤੈਨੂੰ ਚਾਚੇ ਕਿੱਦੋਂ ਦਾ ਹੁਣ ਨਾ ਮੁੜਾ ਰੰਜੇਠੜੇ ਤੋਂ, ਭਾਵੇਂ ਬਾਪ ਦੇ ਬਾਪ ਦਾ ਬਾਪ ਆਵੇ। ਤੈਨੂੰ ਚਾਚੇ ਕਿੱਦੋਂ ਨੇ ਘਰੇ ਕੈਦ ਕਰਾ ਦੇਣਾ। ਚਾਚਾ ਕਹਿਦੋ, ਮੇਰੀ ਰੂਹ ਨੂੰ ਕੈਦ ਨਹੀਂ ਕਰਵਾ ਸਕਦਾ। ਹੀਰੇ, ਝਾਂਜਰਾਂ ਨਾ ਪਾ ਕੇ ਜਾਈ, ਇਹਨਾਂ ਨੇ ਪਲਾਂ 'ਚ ਖ਼ਬਰਾਂ ਕਰ ਦੇਣੀਆਂ ਦੁਸ਼ਮਣਾਂ ਤਾਈਂ। ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਲਾ ਦੇ ਅਤੇ ਪੈਰ ਦੱਬ ਕੇ ਜਾ। ਚੰਗਾ ਚੰਗਾ, ਲੈ ਜਾ, ਨਹੀਂ ਤਾਂ ਰਾਂਝੇ ਨੂੰ ਕਿੱਦਾਂ ਪਤਾ ਲੱਗੂ ਕਿ ਤੂੰ ਆਈ।
तपदी सुन मेरी चैन देख ले अपनी अखा नाल ए पाली डंगर चारदा के तेनू चारदा रहा। चौधरी साहब रब गवाए असा कोई गुनाह नहीं कीता। खुदा दी कसम अबू इस विच रांझे दा कोई दोष नहीं। दोष तो मेरा है बेशर्मे, तेनू लाड़ लड़ाए तेरी हर खुशी हर रीच हर जिद पूरी कीती। तेनू गर्जमंद नू मैं अपने घर विच पनाह दित्ती। मलकी नू तेरे विचों सुल्तान नजर आया ते तू तू बकड़ दा सर्प निकले। मैं हाथ जोड़ तुहाडे कोल खैरात मंगना। मेरी चोली हीर पा दिओ, मैं हीर नाल निकला। बस वाह, चौधरी चूचक दी ती नाल ओदा चाक निकाह कराउण दी इजाजत मंग रहा है। ओए मंगनी है तां तू अपनी मौत मंग, कह दो ले जाए नू तू मेरी नजरां तों दूर, वरना मैनू अपने हाथ इहदे खून नाल रंगणे पैणगे। अबू चुप कर जा बच्चा, ते होर किन्ना जलील करेंगी तू अपने बाप नू। चल कर। चौधरी साहब हट, चल। ओए कमीनिया, जिस थाली विच खाना है उसे थाली विच शेक करना। अपनी औकात वेख औकात, जे तू बुकलदा सप्प है तां कैदों सप्पां दियां सिरियां नू हत्थां नाल फेर सुटेगा। ओए चाका, कदे सुपने विच भी इन्हां हवेलियां वल तकण दी जुरत ना करी। तीजा दिन हो गया,
कुड़ी ने अन्न मुंह नहीं लाया। मलकिए योदी जिंदगी ते साड़ी इज्जत का सवाल है, कोई गुड्डे गुड्डी दी खेड नहीं। आज तक तुसी उसकी हरेक जिद पूरी की थी है, ये भी कर दियो साड़ी इकलौती थी है, उदी खुशी थी साड़ी खुशी है। तू चाहनी एक चाक नाल मैं अपनी धी का निकाह कर दिया? रिश्ता करन लग्या जात बिरादरी ते रुतबा सब कुछ देखना पैंदा है मलकिए। पर औलाद की खुशी भी तो वेखनी पैंदी है, जे कुड़ी ने इस हवेली विच सहक सहक के जान दे दिती तो सह लोगे साड़ी सुखा लदी थी क्यों मोई, रब नू एदा की जवाब दोगे? हैरान ना हो रंजिया, तू कौन है, तेरी जात बिरादरी की है, मैं कुछ नहीं वेख रहा, मैं सिर्फ अपनी धी की खुशी वेख रहा। जा रंजिया जा, जाके अपने वड्डियां नूं आख के शगन लेके आ, मैनू ये रिश्ता मंजूर है। थोड़े कान वजदे ने, कान तरसते जो हुए वजने ही है, नहीं कि एक बारी आ जाए ना मेरा धीदो, फिर कदे ना रुसन दिया। एक बारी बोलो जी, आपा फिर कदे ना लड़िए। नहीं मैं ना जा, है तो सच्चे धीदो। सलाम पापियो। धीदो। फिर शुक्र है तू आया, जे हुण रुस के गया ना फिर वेखी। इदा करीदा हुंदा कमला ना होवे तां। शुक्र है रब, अज साडे वेड़े भी चंचड़ आया। अज पता लगा कि नौह नालों मास कदे नहीं टुटदा। ओ तीदो, तेरे घर आया रौनकां लग गईआं। जे अज अब्बा हुंदे तां किन्ने खुश हुंदे। पहला ये दस कि तेरा कारण जी किदा कराया। भई मैं सोचा तन सब नु व्याह विखाव। ओए की दा व्याह, तीर दी मज दा। आहो, मैं ता सुनिया सी तू चाक बन के तीर दिया मजा चादा रहा। तीर भी तो कुट कुट चूरियां खवाउंदी सी। ते हुण हीर दे प्यो ने कुट के तैनू घरों कढ दित्ता। ओ नहीं भरावो, चौधरी चूचक ने आप मेरा रिश्ता मंगया, तुसी मेरा शगन लेके चंग सेल जाना। ओ सके कदों गई पलके। तेरे निकाह दे ख्वाब कदे पूरे नहीं होंगे, मैं तो तेरा रिश्ता रंगपुर दे सहदे खेड़ नाल मंगा भी कराया, हुण चूचक भाईजान नूं सहदे दा रिश्ता मनण लई मजबूर कर दियांगा। हीरे, तू जेड़ी बगावत दी चिंगारी बालन लगी है, कैदों उस नूं बुझा के छड्डे।
ਲੋ ਵੀ ਤਾਂ ਤਜਰਬਾ ਬੱਲੇ ਬੱਲੇ ਬਈ ਆ ਗਿਆ ਚੰਗ ਸਿਆਲ ਆ ਗਿਆ ਪੱਤਣ ਤੇ ਆ ਰਿਹਾ ਚੰਗ ਸਿਆਲ ਉਹ ਚਲੋ ਚੱਕੋ ਵੀ ਲੱਡੂਆਂ ਦੇ ਥਾਲ ਆਸ਼ਕੇ ਵੀ ਧੀ ਤੋਂ ਦੇ ਇਹਨੇ ਤਾਂ ਸੱਚੀ ਮੁੱਚੀ ਫੂਲਾ ਰਾਣੀ ਵਿਆਹ ਲੈਣੀ ਆ ਬਈ ਇਹ ਸ਼ਗਨਾਂ ਦੇ ਥਾਲ ਲੈ ਕੇ ਕਿੱਧਰ ਨੂੰ ਚੱਲੇ ਹੋ ਇਹ ਰਾਹ ਤੇ ਚੌਧਰੀ ਚੂਚਕ ਦੀ ਹਵੇਲੀ ਨੂੰ ਜਾਂਦਾ ਹਾਂਜੀ ਅਸੀਂ ਚੌਧਰੀ ਚੂਚਕ ਘਰੋਂ ਵਾਲੀ ਜਾ ਰਹੇ ਹਾਂ ਤੇ ਤਖ਼ਤ ਹਜ਼ਾਰੇ ਤੋਂ ਆਏ ਸ਼ਗਨ ਲੈ ਕੇ ਤਖ਼ਤ ਹਜ਼ਾਰਿਓ ਕਿਸ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ ਲੈ ਕੇ ਆਏ ਹੋ ਧੀ ਦੋ ਰਾਂਝੇ ਦਾ ਮੈਂ ਉਹਦਾ ਵੱਡਾ ਭਰਾ ਤੇ ਇਹ ਮੇਰੇ ਛੋਟੇ ਭਰਾ ਨੇ ਤੁਹਾਨੂੰ ਕੋਈ ਮੁਗਾਲਤਾ ਲੱਗਾ ਹੈ ਅਸੀਂ ਤਾਂ ਅਜਿਹਾ ਕੋਈ ਸੁਨੇਹਾ ਨਹੀਂ ਘੱਲਿਆ ਹੀਰ ਦਾ ਵਿਆਹ ਰੰਗਪੁਰ ਦੇ ਸੈਦੇ ਖੇੜੇ ਨਾਲ ਹੋ ਰਿਹਾ ਤੇ ਜੁੰਮੇ ਨੂੰ ਉਸਦੀ ਬਰਾਤ ਆ ਰਹੀ ਤੁਸੀਂ ਚੂਚਕ ਮੇਰਾ ਵੱਡਾ ਭਰਾ ਹੈ ਤੇ ਸੁਲਤਾਨ ਹੀਰ ਦਾ ਵੱਡਾ ਭਰਾ ਹੈ ਤੇ ਰਾਂਝੇ ਦਾ ਨਾਂ ਲੈਣਾ ਵੀ ਇੱਥੇ ਗੁਨਾਹ ਹੈ ਗੁਨਾਹ ਹਾਂ ਹਾਂ ਗੁਨਾਹ ਉਸ ਬਦਨੀਤ ਬੇਗੈਰਤ ਤੇ ਦਗੇਬਾਜ਼ ਨੇ ਹੀਰ ਨੂੰ ਮੈਲੀ ਅੱਖ ਨਾਲ ਵੇਖਿਆ ਤੇ ਚੌਧਰੀ ਹੋਰਾ ਉਸਨੂੰ ਹਵੇਲੀਓ ਦਰਕਾਰ ਦਿੱਤਾ ਰਾਂਝਾ ਤਾਂ ਆਖਦਾ ਸੀ ਚੌਧਰੀ ਸਾਹਿਬ ਨੇ ਆਪ ਰਿਸ਼ਤਾ ਮੰਗਿਆ ਚੌਧਰੀ ਕੰਮੀਆਂ ਨਾਲ ਧੀਆਂ ਨਹੀਂ ਵਿਆਹੁੰਦੇ ਉਸਨੂੰ ਰਿਸ਼ਤਾ ਲਿਆਉਣ ਲਈ ਨਹੀਂ ਸਗੋਂ ਇੱਥੋਂ ਦਫ਼ਾ ਹੋਣ ਨੂੰ ਆਖਿਆ ਸੀ ਓਏ ਪਰ ਰਾਂਝਾ ਇੰਜ ਕਿਉਂ ਆਖੇਗਾ ਹੈਂ ਚਲੋ ਭਰਾਵੋ ਅਸੀਂ ਚੌਧਰੀ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਆਪ ਮਿਲਦੇ ਹਾਂ ਜੇ ਆਪਣਾ ਮੂੰਹ ਕਾਲਾ ਕਰਾ ਕੇ ਗਲ 'ਚ ਛੇਤਰਾਂ ਦਾ ਹਾਰ ਪਾਉਣ ਦੀ ਹਸਰਤ ਅਜੇ ਬਾਕੀ ਹੈ ਤਾਂ ਜਾਓ ਜਾ ਕੇ ਮਿਲ ਲਓ ਚੌਧਰੀ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਇਹ ਉਸਦੀ ਚੰਗੀ ਕਿਸਮਤ ਸੀ ਮੈਂ ਇੱਥੇ ਨਹੀਂ ਸਾਂ ਵਰਨਾ ਮੈਂ ਰਾਂਝੇ ਨੂੰ ਵੇਲੇ ਵਿੱਚ ਹੀ ਮਾਰ ਸੁੱਟਣਾ ਸੀ ਜੇ ਉਸ ਧੋਖੇਬਾਜ਼ ਫਰੇਬੀ ਰਾਂਝੇ ਨੂੰ ਹੁਣ ਚੰਗ ਸਿਆਲ ਦੀਆਂ ਬਰੂਹਾਂ 'ਤੇ ਵੀ ਵੇਖਿਆ ਤਾਂ ਟੋਟੇ ਟੋਟੇ ਕਰਕੇ ਦਰਿਆ ਵਿੱਚ ਸੁੱਟ ਦਿਆਂਗੇ ਇਸ ਰਾਂਝੇ ਨੇ ਸਾਨੂੰ ਕਿਸੇ ਪਾਸੇ ਮੂੰਹ ਦਿਖਾਉਣ ਤੋਂ ਗਾਲੀ ਛੱਡਿਆ ਚਲੋ ਭਰਾਵੋ ਸੁਲਤਾਨ ਤਖ਼ਤ ਹਜ਼ਾਰਿਓਂ ਆਏ ਇਹਨਾਂ ਸ਼ਗਨਾਂ ਦੇ ਲੱਡੂਆਂ ਨੂੰ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਮਿੱਟੀ ਵਿੱਚ ਮਧੋੜ ਦੇ ਚੰਗ ਸਿਆਲ ਦੇ ਕਾਵਾਂ ਕੁੱਤਿਆਂ ਨੂੰ ਵੀ ਨਸੀਬ ਨਹੀਂ ਹੋਣੇ ਚਾਹੀਦੇ ਭਰਾਵੋ ਮੈਨੂੰ ਰੋਕੋ ਨਾ ਰੱਬ ਦਾ ਵਾਸਤਾ ਮੈਨੂੰ ਜਾਣ ਦਿਓ ਓਏ ਜੇਸ ਕਾ ਤੂੰ ਨੌਕਰ ਬਣ ਕੇ ਰਿਹਾ ਤੂੰ ਕੀ ਸੋਚਦਾ ਉਹ ਤੈਨੂੰ ਆਪਣਾ ਜਵਾਈ ਬਣਾ ਲੈਣਗੇ ਚੱਲ ਮੂਰਖਾ ਕੁਛ ਅਕਲ ਕਰ ਰੱਬ ਦਾ ਵਾਸਤਾ ਹੀ ਭਰਾਵੋ ਤੁਸੀਂ ਕੈਦੋ ਦੀਆਂ ਗੱਲਾਂ ਨੂੰ ਸੱਚ ਮੰਨ ਕੇ ਬਹੁਤ ਵੱਡੀ ਗਲਤੀ ਕਰ ਰਹੇ ਜੇ ਮੈਂ ਚੰਗ ਸਿਆਲ ਨਾ ਪਹੁੰਚਿਆ ਤਾਂ ਬਹੁਤ ਵੱਡਾ ਖੈਰ ਹੋ ਜਾਏਗਾ ਫਿਰ ਆਪਣੀ ਜਾਨ ਦੇ ਦੇਗੀ ਤੂੰ ਆਪਣੀ ਜਾਨ ਦੀ ਖੈਰ ਮਨਾ ਜੇ ਸੁਲਤਾਨ ਨੇ ਤੈਨੂੰ ਚੰਗ ਸਿਆਲ ਵਿੱਚ ਵੇਖ ਲਿਆ ਨਾ ਤਾਂ ਤੇਰੇ ਟੋਟੇ ਟੋਟੇ ਕਰ ਦੇਗਾ ਮੈਨੂੰ ਆਪਣੀ ਜਾਨ ਦੀ ਪਰਵਾਹ ਨਹੀਂ ਪਰ ਸਾਨੂੰ ਤਾਂ ਹੈ ਨਾ ਐਵੇਂ ਨਾ ਸਾਡਾ ਤਮਾਸ਼ਾ ਬਣਾ ਤੇ ਨਾ ਆਪ ਬਣ ਹੀਰ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ ਪੱਕਾ ਹੋ ਚੁੱਕਾ ਹੈ ਰੰਗਪੁਰ ਤੋਂ ਖੇੜੇ ਬਰਾਤ ਲੈ ਕੇ ਆ ਰਹੇ ਨੇ ਕੈਦੋ ਕੁਫਰ ਤੋਲ ਸਕਦਾ ਪਰ ਚੂਚਕ ਨਹੀਂ ਉਸਨੇ ਮੈਨੂੰ ਆਪਣੀ ਜ਼ੁਬਾਨ ਦਿੱਤੀ ਸੀ ਨਾ ਜ਼ੁਬਾਨ ਨਹੀਂ ਦਿੱਤੀ ਮਕਾਰੀ ਦਿੱਤੀ ਹੈ ਤੇਰੇ ਨਾਲ ਇੱਧਰ ਤੈਨੂੰ ਤਖ਼ਤ ਹਜ਼ਾਰੇ ਭੇਜ ਦਿੱਤਾ ਤੇ ਉੱਧਰ ਖੇੜਿਆਂ ਨੂੰ ਜੰਝ ਲਿਆਉਣ ਲਈ ਆ ਦਿੱਤਾ ਓਏ ਸਾਡੀ ਇੱਜ਼ਤ ਤੂੰ ਮਿੱਟੀ ਵਿੱਚ ਰੋਲੀ ਛੱਡੀ ਤਖ਼ਤ ਹਜ਼ਾਰੇ ਤੇ ਤਾਂ ਰਹਿਮ ਕਰ ਜਦੋਂ ਤੱਕ ਚੰਗ ਸਿਆਲਾਂ ਚੋਂ ਵੀਰ ਦੀ ਟੋਲੀ ਤੁਰ ਨਹੀਂ ਜਾਂਦੀ ਉਦੋਂ ਤੱਕ ਤੈਨੂੰ ਇਸ ਹਵੇਲੀ ਦੀਆਂ ਬਰੂਹਾਂ ਟੱਪਣ ਦੀ ਇਜਾਜ਼ਤ ਨਹੀਂ ਮਿਲੇਗੀ ਕੋਈ ਦਰਵਾਜ਼ਾ ਨਹੀਂ ਖੋਲੇਗਾ ਮੈਂ ਅਣਹੋਣੀ ਨਹੀਂ ਹੋਣ ਦਿਆਂਗਾ ਇਹ ਅਣਹੋਣੀ ਨਹੀਂ ਹੋਣ ਦਿਆਂਗਾ ਜੀ ਸਾਹਿਬ ਚੰਗ ਸਿਆਲ ਤੇ ਸਾਂਦਲਬਾਰ ਦੀਆਂ ਜ਼ਮੀਨਾਂ ਜਾਇਦਾਦਾਂ ਤੇ ਹਵੇਲੀਆਂ ਦੇ ਅੱਧ ਦੇ ਮਾਲਕ ਇਸ ਕੈਦੋਂ ਦੀ ਕਦਰ ਅੱਜ ਕੁੱਤੇ ਜਿੰਨੀ ਨਹੀਂ ਰਹੀ ਉਹ ਭਾਈ ਮੈਂ ਤੇ ਆਪ ਬੜਾ ਹੈਰਾਨ ਪਰੇਸ਼ਾਨ ਹਾਂ ਕਿ ਚੌਧਰੀ ਚੂਚਕ ਨੂੰ ਆਪਣੀ ਇਕਲੌਤੀ ਧੀ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ
अपने ही एक चाकर दे नाल करन दा ख्याल भी किवें आया? पाई साहब दी अकल ते पर्दा पै गया है। कहिंदे हुंदे ने ना, जे किस्मत माड़ी होवे तां ऊंट ते चढ़े नूं भी कुत्ता वड खांदा है। पर हुणे माड़ी किस्मत पूरे चंग स्याल दी हो गई है। इह निकाह उम्र भर दा कलंक हो जाएगा, निरा कलंक। काजी साहब, ए निकाह निरे अख दे दूध दी खीरे, निरा जहर। ते ए जहर नूं रोकना हुण बस तुहाडे हाथ वस है। चौधरी साहब, तुसी चंग स्याल दे मालक हो, रहनुमा हो। दूरों दूरों चल के लोग तुहाडे कोल इंसाफ ते इमदाद लई आउंदे ने, पर अज चंग स्याल दी बरादरी तुहाडे कोल इस करके चल के आई है क्योंकि तुसी जो फैसला कीता है वो सरासर गलत है। एक बाप होने की हैसियत विच मैनू अपनी धी की जिंदगी बारे कोई भी फैसला लैण का पूरा हक है। मैनू हीर ते रांझे का निकाह कबूल है, पर बिरादरी नूं ये रिश्ता हरगिज कबूल नहीं। चंग सियाल दा चौधरी चूचक रांझे नूं जबान दे चुका है। चौधरी साहब, ये गल अपने मूहों कढ़ दिया साडी जुबान कंबदी है, पर यह गल कीते बिना हुण विआह भी नहीं जा सकता। जो भी कहना चाहते हो बेझिझक होके कहो। हीर दा एक कामे नाल इश्क कमाउणा ते तुहाडा उस कामे नाल हीर दे निकाह लई राजी हो जाना, बड़ी नमोशी वाली गल है चौधरी साहब। ए शरा दे खिलाफ है, एक बद इखलाकी नूं निकाह कह के शरा दी मोहर नहीं लगाई जा सकती। होश करो चौधरी साहब, चंग सियाल दियां धियां पैणा इस निकाह तो की सबक लैण गियां। मैं ते कहना है कि इस रिश्ते तो तौबा करो, ते हीर दा निकाह किते होर कर दो। मैं ता आख आख के थक गया कि राजा धोखेबाज है, ओस नहीं आना। ओ ता हीर नूं वरगड़ा के साडियां जमीनां ते कब्जा करना चाहुंदा सी। चौधरी साहब, साडा फैसला यह है कि जे तुसी ये निकाह कीता ते तुहाडा हुक्का पानी बंद कीता जाएगा। ते तुहानू सियालां दी बरादरी विचों हमेशा लई शेक दित्ता जाएगा। तेरी जिंदगी का सवाल है, फैसला सोच समझ के करियो। मलकिए, ये वक्त सोचा सोचण दा नहीं बल्कि अपनी इज्जत बचाउण दा है। हीर लई रंगपुर खेड़ियां तो पहला भी रिश्ता आ चुका है, हुण उस नूं मंजूर करन विच ही समझदारी है। बेसब्र हो रही। बोल बेटी, तेनू रंगपुर खेड़ियां दे सरदार आजम अली दे फरसंद सैद अली दे नाल निकाह कबूल? खामोश क्यों है बेटी, जवाब दे, तेनू ये निकाह कबूल है? रांझे तो सिवा किसी होर दे नाल निकाह हर किस कबूल नहीं। तफेर अज इस वेड़े विच लाशां विछड़ गईआं, मातम छाएगा,
चंग सियाल दी इज्जत खेड़िया दे पैरां विच रुले। रब दा वास्ता है, मौके दी नजाकत वेख, इज्जत दा सवाल है। मेरी भी ता जिंदगी दा सवाल है अम्मी, मैं की करा, मैं किधर जावा, ये जो कुछ भी हो रहती है रब दी मर्जी है। तेरा रब तर उसके चला गया, पर अमड़िए मैं तो तेरी अंदर हाँ, तू तो मेरी पीड़ समझ, बस बस एक दिन होड़ उड़ीक ले मेरे रांझे को। हाँ ती है ना, जे बरात बुया मुड़ गई तो असी ज्योदे जी मर जावांगे। जदों कैदों थानू इस दिया करतूतां दसदा सी तां थानू जहर लगदा सी, वेख लिया, वेख लिया अपने लाड प्यार दा नतीजा। चंगे हुंदे ने ओ मापे जिहड़े अजिहियां निझ होईयां नू जमदे ही मार सुट्टदे। माफ करना, तुहानू इंतजार करना पै रहा है, मैं देखता। क्यों जी गल्लां कर दी तू, इहदे विच तां साडा की दोष है? बच्चे असीं ते तेरी सिद्ध मन लई सी, पर जद तख्त हजारे वाले नहीं बौड़े फिर भला असीं की करते? काजी साहब यह निकाह हर हालत हो जाना चाहिदा है। साहब इंज निकाह करना गुनाह है, भाई साहब दी इज्जत बचाउन लई जे ए गुनाह है ताहे गुनाह करना ही पड़ेगा। तेरा बाप अज तक किसे अगे नहीं सी नीवियां, अज तेरे अगे न्यों गया। आ मैं अपनी पग तेरे पैरां अबू ना ना, ये पाप ना चढ़ा अपनी ती ते। अबू जान मंग ले, मैं एक पल ना लावा, पर किसी गैर मर्द ले हाँ मैं किवे आखा। फिर तू ही दस असी की करिए, मोरा चट के अपनी जान दे दिए। बेगैर ते कुछ ते ख्याल कर साडा अपने अब्बू दी पगदा। चौधरी साहब तुसी सारे हीर बेटी नूं कल्ले छड्ड दिओ, मैं उस नाल दो गल्लां करनियां ने। हीर बेटी, जे मैं तेनू पूछा कि तेनू तीदो रांझे दे नाल निकाह कबूल है तो की कहेंगी? तीदो, मेरा तीदो रांझा आ गया। सिर्फ जो पूछा है उसका जवाब दे। हुण जे मैं पूछा कि तेनू रांझे दे नाल निकाह कबूल है तो की कहेंगी? फिर तो मैं 100 बार कहांगी कबूल है, कबूल है, कबूल। मुबारक होए, हीर ने हाँ कर दी है। मुबारक होए, हीर ने चौधरी सैदे ले खुशी खुशी खा।
खुशियां खो के जेड़ी खुशी तू लभी है वो तेनू मुबारक। चंगा वीरा जोंदा वस्ता रे, जेड़ा खून तेरे हाथों होया है वो किसी नू नहीं दसना। जवान दीदी अर्थी शिंगार के कल दे आना, अमड़िए तू भी कोई कसर नहीं छड़ी। रज के रोलो अड़ियो तुसी तो मेरा दुख जानते हो, उसनू आखियो मेरी रूह ओदे कोल है, कल बूत खेड़े ले चल लेने। अबू अबू फिक्र ना करी, मेरे अथरू तेरे पग नू कदी कदी दाग नहीं लगन दे। मेरा ना आना मेरी मजबूरी बन गया सी। डोली बहना भी उसकी मजबूरी सी।
ਉਹ ਤਾਂ ਆਖਦੀ ਸੀ ਕੱਲ ਬੂਥ ਖੇੜੇ ਲੈ ਚੱਲੇ ਨੇ, ਰੂਹ ਤਾਂ ਹਮੇਸ਼ਾ ਰਾਂਝੇ ਕੋਲ ਹੀ ਰਹੇਗੀ। ਚੌਧਰੀ ਸਾਹਿਬ, ਚੌਧਰੀ ਸਾਹਿਬ, ਓਏ ਤੇਰੀ ਹਿੰਮਤ ਕਿਵੇਂ ਹੋਈ ਇਸ ਹਵੇਲੀ ਦੀਆਂ ਦਹਿਲੀਜ਼ਾਂ ਟੱਪਣ ਦੀ? ਜਿਸ ਚੌਧਰੀ ਨੇ ਮੈਨੂੰ ਆਪਣੀ ਜ਼ੁਬਾਨ ਦਿੱਤੀ ਸੀ, ਮੇਰਾ ਰਿਸ਼ਤਾ ਆਪ ਮੰਗਿਆ ਸੀ, ਉਸਨੂੰ ਮੈਂ ਇੱਕ ਵਾਰੀ ਪੁੱਛਣਾ ਚਾਹੁੰਦਾ, ਮੇਰੇ ਭਰਾਵਾਂ ਦੀ ਤੌਹੀਨ ਕਿਉਂ ਕੀਤੀ? ਤਖ਼ਤ ਹਜ਼ਾਰੇ ਤੋਂ ਆਏ ਹੋਏ ਸ਼ਗਨਾਂ ਦੇ ਥਾਲਾਂ ਨੂੰ ਪੈਰਾਂ ਹੇਠਾਂ ਕਿਉਂ ਮਦੋਲਿਆ? ਮੈਨੂੰ ਜਾਨੋ ਮਾਰਨੀਆਂ ਧਮਕੀਆਂ ਕਿਉਂ ਦਿੱਤੀਆਂ? ਇਹ ਸਰਾਸਰ ਝੂਠ ਹੈ, ਬਕਵਾਸ ਹੈ, ਕੁਫਰ ਹੈ, ਧੋਖੇਬਾਜ਼ ਤੂੰ ਹੈ, ਇਲਜ਼ਾਮ ਮੈਨੂੰ ਦੇ ਰਿਹਾ। ਜਾਗ ਬਣ ਕੇ ਹੀਰ ਨੂੰ ਵਰਗੜਾ ਕੇ ਇਹਨਾਂ ਜ਼ਮੀਨਾਂ ਜਾਇਦਾਦਾਂ ਹਵੇਲੀਆਂ ਤੇ ਕਾਬਜ਼ ਹੋਣ ਦੀ ਤੇਰੀ ਸਾਜਿਸ਼ ਕਾਮਯਾਬ ਨਹੀਂ ਹੋਈ ਤੇ ਤੂੰ ਤਾਂ ਦੂਜਿਆਂ ਤੇ ਲਾਉਣਾ ਹੈ। ਜ਼ਮੀਨਾਂ ਜਾਇਦਾਦਾਂ ਤੇ ਹਵੇਲੀਆਂ ਨੂੰ ਤਾਂ ਮੈਂ ਤਖ਼ਤ ਹਜ਼ਾਰੀ ਠੋਕਰ ਮਾਰਿਆ ਸਾਂ। ਕਿਦਾਂ ਸੁਲਤਾਨ, ਸੁਲਤਾਨ ਪਹਾਰਾ! ਸੁਲਤਾਨ ਕੀ ਦੱਸੇਗਾ ਚੌਧਰੀ ਸਾਹਿਬ, ਇਹ ਤਾਂ ਖੁਦ ਗੁਨਾਹਗਾਰੇ। ਜੇ ਤੂੰ ਝੂਠ ਬੋਲਿਆ ਤਾਂ ਆਪਣੀ ਮਰੀ ਹੋਈ ਮਾਂ ਦਾ ਮੂੰਹ ਵੇਖੇਗਾ। ਸੱਚੋ ਸੱਚ ਦੱਸੋ, ਤੁਸੀਂ ਤਖ਼ਤ ਹਜ਼ਾਰੇ ਵਾਲਿਆਂ ਨੂੰ ਬੇਇੱਜ਼ਤ ਕਰਕੇ ਮੋੜਿਆ ਸੀ ਕਿ ਨਹੀਂ? ਭਾਬੀ, ਅਸੀਂ ਜੋ ਕੀਤਾ ਠੀਕ ਹੀ ਕੀਤਾ, ਆਪਣੇ ਜਿਉਂਦੇ ਜੀ ਆਪਣੀਆਂ ਅੱਖਾਂ ਦੇ ਸਾਹਮਣੇ ਹੀਰ ਦਾ ਵਿਆਹ ਇੱਕ ਚਾਕ ਨਾਲ ਕਿਵੇਂ ਹੋਣ ਦਿੰਦੇ? ਕੈਦੋਂ ਤੂੰ ਬਹੁਤ ਵੱਡਾ ਗੁਨਾਹ ਕੀਤਾ ਹੈ, ਬਹੁਤ ਵੱਡਾ ਗੁਨਾਹ। ਦੇ ਸੁਪਨਿਆਂ ਚਾਵਾਂ ਤੇ ਰੀਝਾਂ ਨੂੰ ਮਿੱਟੀ ਚ ਮਿਲਾਉਣ ਵਾਲਿਆ, ਤੂੰ ਮੇਰਾ ਭਰਾ ਨਹੀਂ ਹੋ ਸਕਦਾ। ਓਏ, ਤੂੰ ਤੇ ਕੋਈ ਬੇਰਹਿਮ ਸ਼ੈਤਾਨ ਹੈ, ਖੁਦਾ ਤੈਨੂੰ ਕਦੇ ਮਾਫ ਨਹੀਂ ਕਰੇਗਾ, ਕਹਿਦੋ ਕਦੇ ਮਾਫ ਨਹੀਂ ਕਰੇਗਾ। ਮੈਨੂੰ ਮੇਰੀ ਹੀਰ ਧੋਖਾ ਦੇ ਗਈ, ਹਾਏ ਕਿੱਥੇ ਆ ਕੇ ਤੱਕ
सोचा सी कि फुलां दी सेज ते मेरी दुल्हन कुंड कढ़ के छुई मुई जी बनी बैठी होएगी। ते मैं हौली जी कुंड चुकांगा तां शर्मा के सारा हुसन मेरी बुकल च आ जाएगा। पर हुसना दी ये हटिए तू ते आउंदियां ही मुख मोड़ लिया। पर ए फुलां तो सुगंधी दूर क्यों खड़ी है? ए शगना दी सेज तेरे लिए ही सजाई है हीरे। ये मेरी सेज नहीं, खबर है। सुहाग रात नू ही तलाक दिया गल्ला? मैं तो इन्हें कहा कबूल ही नहीं कीता सी। बस जबरदस्ती मेरी ज्योंदी लाश डोली च बिठा दी गई। ते फिर तू कौन है? हीर दी रूह जो इस मिट्टी नू पलीत नहीं होन देना चाहती। तू मेरी अणख नू वगा रही है। हाथ लाएगा तो जल जाएगा। तेनू पंच पीरां दी बद्दुआ लगेगी। शगना दी रात बद्दुआवां नाल नहीं शुरू हुंदी हीरे। सद्दे पुत्तर, पुत्तर की होया? कुछ नहीं मां, कुछ नहीं, कुछ भी नहीं होया। मैं तेनू आखरी बार पूछ रहा, मैनू सच सच दस दे, तेरे इस रवैये दा कारण की? मैं तेरी नहीं हो सकती क्योंकि मैं किसे होर दी अमानत आ। जे तू किसे होर दी सी तां निकाले हां क्यों कीती? ओ हां तां मैं किसे होर ले आखी सी। अपने खावन दे सामने किसे होर दा नां तेरी जुबान ते आया किवें? खुदा जानता तू मेरा खावन है, तू मेरा रब है, कोई गैर नहीं। अपने उस रब दा मैनू ना दस, उसकी पोटी पोटी करके काम कुत्तियां नू खवा देगा। ले मार दे मैनू, होप दे खंजर मेरे सीने च, वो अपने आप ही मर जाएगा। जी ये सानू मलिया को बेहोश पिया मिलिया सी, असी इनू ले आए, जे ना लियांदे तां इन्हें मर जाना सी। मैं पहुंच गया। जे तू इत्थे ना पहुंचदा तां तू उत्थे पहुंच जाना सी जिथे गया कोई नहीं मुड़दा। पर तू है कौन? रूह ले गया दिलां दा जानी, बुत सानू चुकना पिया। अलख निरंजन, सच्चा आशक लगदा है? आशक तां सच्चा ही हुंदा है जा नहीं हुंदा? तेनू हुसन ने धोखा दिता है? धोखा तो तकदीर ने दिता। हुन फिर की इरादा है, जीवन दा या मरन दा? जीवन दा कोई हज नहीं, मरन तुसा दिता नहीं। हुन तो बस इत्थे पनाह दे दियो अपने चरणा विच। तू जोगी बनना चाहना है? जे तुहाडी नजरे नायत होवे तां। तू जोगी क्यों बनना चाहना है? तो
ताकि मैं अपनी पछाण नूं भुल जावां, अपने आप नूं भुल जावां। नाथ जी, जब मैं खलोते पानियां विच अपना अक्स वेखना तो मैनूं रांझा नजर आउंदा है। रांझा तां हीर दा है, पर हीर नूं रांझा नहीं मिलिया। जे रांझा हीर दा नहीं तां किसे दा भी नहीं। जे मैनूं छोड़न दी कोशिश कीती तां इह खंजर मेरे सीने दे आर पार होएगा। तेनू मौत क्यों इन्नी प्यारी हो गई है कमबख्ते? मैं तो पहले ही जिउंदी लाशा। पर मैं मुर्दियां दा व्यापारी नहीं, जिउंदी लाशे मैं तेनू व्याह के लिया। तेरे जिस्म ते मेरा हक है, ते इक हावन दे हक तेनू देने ही पैणगे। हे जिस्म, हे रूह, मेरे रांझे दी अमानत है। मेरे रांझे, मेरे जिउंदे जी, तू मैनू नहीं छू सकता। छूंगा भी तेन हथा नाव तेरे रांझे दे टोटे टोटे भी करांगा। रांझे नूं मार दिओ, इहदी अख मिटा दिओ, इस दी पछाण भी खो लवो। वास्ते ही खुदा दा मैनू मेरे तो खो लवो, मैनू जोगी बना दिओ। नाथ जी, मैनू जोगी बना दिओ। जे कितें इन्नी शिद्दत रब लई हुंदी तां तैनू रब मिल जांदा। मेरी हीर, मेरा रब है, मेरी शिद्दत, मेरी इबादत। वाह, सच्चा इश्क भी रब नूं पाउण दा इक राह हुंदा है। इश्क मजाजी विचों गुजर के ही इश्क हकीकी दी समझ आउंदी है बच्चिया। तां फिर मैनू जोग दी दात बख्श दे मेरे मौला। जोगी तां तू पहला ही है, मैं ते तेरा भेस ही बदलना है रांझे जोगिया। मुंदरां निशानी ने फकीर दियां पल्ले पा गियां। फकीर पल्ले पा गियां फकीरी अखां, हीर दियां पल्ले पा गियां फकीरी। पल्ले पा गियां फकीरी अखां, हीर दियां पल्ले पा गियां फकीरी।
फिर तकदीर अज खिंच के ले आई पहला सियाला दिया बेलिया च उम्र गवाई किते फिर तकदीर अज खिंच के ले आई इन्हां अथरुआं दा दर्द मैं जान लिया। एक गल पुछा कि तू अजे भी रांझे नूं ओना ही प्यार करदी है? इस हवेली च अज पहली बार किसे होर दे मूंह रांझे दा नां सुनिया। एक बार फिर पुछ की पुछया सी? ए होई कि तू रांझे नूं अजे भी ओना ही प्यार करदी है। मेरे हर साह विच ओदी रूह धड़कदी है। तेरे नाल बहुत जुल्म होया भाभी। सैदे नू मुराद दी हां लग गई। मुराद दी हां? ए मुराद कौन है? मेरा मुराद। मैं मुराद नू ओना ही प्यार करदी हां जिन्ना तू रांझे नू। मेरे नाल भी ओही कुछ होवेगा जो अज तेरे नाल हो रहा है। मैनू भी जबरदस्ती किसे नाल तोड़ देंगे। मैं भी सारी उम्र कुट के मरांगी। ना मेरी बीबी भैन, ना रो। मैं जो हाँ, मैं इंज नहीं होने देवांगी तेरे नाल। मैनू दस कित्थे है तेरा मुराद? हाँ, मेरा मुराद बलोच सौदागर। तेजी सबब भी दिलां दे सौदे कर बैठे। सुता चन जागदा इक रोही बेआबाद ऐसी कड़ी सुलखनी कदे आउंदी सदियां बाद मेरे सीने दे बिच तड़कदा
ਦਰਸ਼ੋਂ ਵਰਦਾ ਨੂਰ ਨੈਣੀ ਨਸ਼ਾ ਪਿਆਰ ਦਾ ਸੁਪਨੇ ਜਿਹਾ ਸੁਰੂਰ ਇਸ਼ਕ ਨੇ ਠਾਠਾ ਮਾਰਿਆ ਤਨ ਵਿੱਚ ਤਪਣ ਤੰਦੂਰ ਸੁਬਾ ਚੜਾਈਆਂ ਚੂੜੀਆਂ ਹੋਈਆਂ ਚਕਨਾ ਚੂਰ इज्जत नाल खिलवाड़ करन वाली बेगैरते अज अपनी आँखां दे सामने एदा अंजाम भी वेख ले। जामा नू कतल करना इस हवेली दी रिवायत बन गई है, पर हुण मैं सोच लिया या तां इस हवेली दियां पहरेदारियां बंदिशां तोड़ देंगी या जहर खा के जिंदगी दा अंत कर देंगी। तू एडी सोनी वंचली किवें वजाउणा पता नहीं आपे सुरां फड़ लैंदी। जोगिया जोगिया कौन अभी इस वेले? इस वेले कौन हो सकता है? जा आशक ते जा चोर? भाई चोर तो तू लगता नहीं, आशक ही हो सकना। जोगिया तेरी बड़ी शोभा सुनी है, मैं भी एक करजोई लेके तेरे दर ते आया। हाँ दस। जोगिया तू तो दर दर अलख जगा सकता है। मेरी सैती रंगपुर दियां हवेलियां विच कह दे, उस तक मेरा एक संदेशा पहुँचा दे। कौन सैती? सैदे खेड़े दी भैन सैती जोगिया। मैं उसनू अपना दिल दे बैठा। एक रात तां सैदा मैनू अपने वालों जानो ही मार के तुर गया सी, पर मौत नू मेरे ते तरस आ गया। हुण थोड़ा राजी होया ते सैती नू मिलनी तेरे द्वारा आ गया, पर जे हुण मिलन दा सबब ना बनिया तां मेरे सिर ते खून सवार हो जू जोगिया। फिर मैं सैदे दे सत्थर विछा के सैती नू अपने नाल अपने कबीले विच लै जावांगा। खून दे नाल मुहब्बतां दे महल नहीं उसरदे जवाना, इश्क सिदक ते सबर मंगदा है। सिदक तां तू मेरा वेख लै जोगिया, पर हुण होर सबर नहीं हुंदा। यकीन रख मुहब्बत दी हूक रब सच्चा जरूर सुनेगा।
पखंडिया तू की लेना है? जोगिया नू बोल कबोल नहीं बोली दे कुड़िए, जोगी तो सब दिया खैरा मंगते ने, शायद तेरे मन की मुराद भी पूरी होवे। मुराद? हाँ, जोगी जानी जान हुंदे ने। खलो जोगिया, मैं खैर लेके आनी है। जोगी कुवारियां कुड़ियां तो खैर नहीं लेंदे। चंगा, जा फिर किसे होर बूहे अगे अलख जगा। संतां फकीरां नू खाली अतनी मोड़ी दा कुड़िए। हीर भाभी नू आखदियां कि वो खैर पावे, खौरे हथी दान दे के वो ठीक ही हो जावे। फैसले की घड़ी है। रांझे जोगी की हकीकत जानने तो बाद मैनू इस मौत के मकबरे विच एक पल भी रहना मंजूर नहीं। मैं जानती हाँ हीरे, मुहब्बत बिना तो जिंदगी एक लानत है। तू की चाहनी है सेथिए, मन की मुराद या अमर पर्दी कैद? मेरी मुराद तो बस मेरा बलोच मुराद है। रांझे जोगी ने तेरिया सारिया मुरादा पूरिया कर दित्तिया ने। मुराद रंगपुर दिया जंगलों में तेरा इंतजार कर रहा है। तो फिर देर क्यों, इसे पल इतों हमेशा हमेशा ले चले जाइए। आखिरी बार सोच ले, इस बगावत का अंजाम मौत भी हो सकता है। तेरा की फैसला हीरे। अपने इश्क ले ताहिर 100 जन्म भी कुर्बान कर सकती है। सानू कोई नहीं पहचान सकता। मुराद नू सैती नाल मिला के तू तो मैनू खरीद लिया रांझिया। ये तो वो रंग ने उस डाढ़े नू की आखिए, जल चाहे विछोड़ दिंदा है जा चाहे मिला दिंदा है। हुण तुसी एक पल भी ना गवाओ, जिनी छेती हो सके तुसी रंगपुर दिया जंगला तो दूर चले जाओ। ते तुसी? असां दा फिकर ना करो, असां दा किधरे जंगल बेलें झुग्गी पा लेनी है। हवेलियां दे सुख साडे मुकद्दरां विच नहीं। सुख हवेलियां विच ही तां नहीं रहिंदे रांझिया, वेख अज रब ने संजोग दियां कड़ियां लियांदियां ने, कल खुशियां भी तो लियावेगा। रांझे नूं हीर मिल गई, होर बस की चाहिदा। चंगा रांझिया, अलविदा, जिउंदे रहे तो फिर मिलांगे। यार मिलिया तो जिंदगी दे राह वख हो गए।
ਨਾਮੀ ਦਾ ਕਲੰਕ ਲਾਉਣ ਲੱਗਿਆ ਆਪਣਾ ਹਸ਼ਰ ਕਿਉਂ ਭੁੱਲ ਗਈ ਹੈ ਬੇਹਯਾਏ ਤੂੰ ਰੰਗਪੁਰ ਦੀਆਂ ਜੂਆਂ ਛੱਡ ਕੇ ਮੌਤ ਦੀ ਜੂਹ ਵਿੱਚ ਆ ਗਈ ਹੈ ਤੇ ਹੁਣ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਜਿਉਂਦਿਆਂ ਜੀ ਇਸੇ ਜ਼ਮੀਨ ਵਿੱਚ ਦਫ਼ਨ ਕਰਾਂਗਾ ਜਿਉਂਦਿਆਂ ਜੀ ते तेरे इस रब नु तड़पा तड़पा के मारांगा ओ जोगिया हिम्मत है ता चुक हथियार मौत दे वपारी मोहब्बत दी सार की जानन ए हाथ हथियार नहीं हमेशा दुआले उठदे ने ओए हुण तेरे हाथ दुआ ता की खैरात मंगन ले भी नहीं रहणगे धोखे बास ਜੋਗੀਆ ਤਕਦੀਰ ਨੇ ਤੇਰੀ ਮੌਤ ਦੀਆਂ ਲਕੀਰਾਂ ਮੇਰੇ ਹੱਥਾਂ ਤੇ ਲਿਖ ਦਿੱਤੀਆਂ ਨੇ ਇਹਨਾਂ ਹੱਥਾਂ ਨਜ਼ਾਰਾ ਰੰਗਪੁਰ ਦਾ ਬੱਚਾ ਬੱਚਾ ਵੇਖੇਗਾ ਬੰਨ ਦਿਓ ਇਸ ਹਰਾਮਖੋਰ ਦੀਆਂ ਮੁਸ਼ਕਾਂ ਤੇ ਨੂੜ ਦਿਓ ਮੇਰੇ ਘੋੜੇ ਦੇ ਮਗਰ ਸਜ਼ਾ ਦੇਣ ਦਾ ਹੱਕ ਵੀ ਸਿਰਫ ਮੇਰਾ ਹੀ ਦੋਸ਼ੀ ਕੌਣ ਹੈ ਉਸ ਦੀ ਸਜ਼ਾ ਕੀ ਹੈ ਉਸ ਦਾ ਜੁਰਮ ਕੀ ਹੈ ਇਸ ਦਾ ਫੈਸਲਾ ਬਾਦਸ਼ਾਹ ਸਲਾਮਤ ਆਪ ਕਰਦੇ ਨੇ ਸਿਪਾਹੀਓ ਇਸ ਦੀਆਂ ਮੁਸ਼ਕਾਂ ਖੋਲ ਦਿਓ ਤੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਬਾਦਸ਼ਾਹ ਦੇ ਦਰਬਾਰ ਵਿੱਚ ਪੇਸ਼ ਕੀਤਾ ਜਾਏ ਬਸ ਇਹ ਜੋਗੀ ਆਖਦਾ ਇਹ ਹੀਰੇ ਦੀ ਹੈ ਤੇ ਸ਼ਖਸ ਆਖਦਾ ਹੈ ਇਹ ਹੀਰੇ ਦੀ ਬੀਵੀ ਹੈ ਹਾਂ ਹਜ਼ੂਰ ਮੈਂ ਇਸ ਦਾ ਖਾਵੰਦ ਹਾਂ ਤੇ ਮੇਰਾ ਇਸ ਦੇ ਨਾਲ ਬਾਕਾਇਦਾ ਨਿਕਾਹ ਹੋਇਆ ਸੀ ਊਠਾਂ ਘੋੜਿਆਂ ਦੀਆਂ ਟਾਪਾਂ ਨਾਲ ਧੂੜ ਦਾ ਕਿਣਕਾ ਕਿਣਕਾ ਗਵਾਏ ਹਜ਼ੂਰ ਕਿ ਮੈਂ 5 ਪਿੰਡਾਂ ਦੀ ਬਰਾਤ ਲੈ ਕੇ ਟੁੱਕਿਆ ਸਾਂ ਮੇਰੇ ਨਿਕਾਹ ਦੀਆਂ ਮੁਬਾਰਕਾਂ ਦੇ ਨਾਲ ਸਿਆਲਾਂ ਦੀਆਂ ਹਵੇਲੀਆਂ ਗੂੰਜ ਉੱਠੀਆਂ ਸਨ ਇਹਨਾਂ ਮੁਬਾਰਕਾਂ ਦੀ ਗੂੰਜ ਵਿੱਚ ਮੇਰੀਆਂ ਚੀਕਾਂ ਦਬੀਆਂ ਗਈਆਂ ਸਨ ਹਜ਼ੂਰ ਪੁੱਛੋ ਇਸ ਕਾਜ਼ੀ ਨੂੰ
ये पाक कुरान शरीफ की कसम खा के दसे मैं निकाह किस तरह कबूल की दस। झूठी गैरत मोरा दी थैली ते खुदगर्जी ली मैं बेईमान हो गया सा हजूर। पर सच तो ये हीर ने हाँ रांचे ली आखिर सी हजूर मैनू माफ कर दो हजूर मैनू माफ कर दो। पर ये विच मेरा की कसूर है हीर दी डोली मेरी हवेली आई सी। जो एक बाप अपनी पग अपनी धी के पैरों च रखते हुए तो उस ठोकर नहीं मार सकते वो अपनी खुशियां कुर्बान कर देंगे। एक धी ने अपने बाप लिए कुर्बानी दे के मेरी इज्जत नू तार तार कर दिता है हजूर। मेरी मां जी भैन अपने वर्गी बना के घरों भजन लिए उकसाया। जे मैनू पता हुंदा कि मेरी होण वाली बीवी किसे होर नाल प्यार कर दी है तो मैं इस निकाह तो खुद इनकार कर देना सी। हाँ भी जोगिया तू दस इस दियां गल्लां विच किन्ना क सच है। हजूर मापे औलाद नू खुशियां देंदे दुआवां देंदे ने जिंदगी भर दियां सजावां नहीं देंदे। औरत कोई बेजवान जानवर तो नहीं कि जिसका रस्सा जिसनू मर्जी फड़ा दो। मैं तो अपने आप नू ज्यों दी लाश बना लिया सी पर राजा रूह बन के इस कलबूत च तड़कता रहा। हजूर मेरी हीर मेरा प्यार है मेरी जिंदगी दा हासिल है मेरा मकसद है मेरी रूह है। इस प्यार दी खातर कद मैं ओदियां मज्जियां दा पाली बनया कन्नी मुंदरा पाके जोगी बने दर दर पट गया दुनिया भुलिया पर हीर दा प्यार ना भुलिया। मुकद्दरा ने जद फेर मिल दिता तो साडियां रूहां ने विछण तो इनकार कर दिता। अज सानू जो भी सजा दिती जाए मंजूर है चाहे मौत ही क्यों ना हो गए पर हजूर एक गुजारिश कबूल कर लेना इस सजा सानू इकट्ठे नू दिती जाए। अज मुहब्बत दे गुनेगारा नू सजा देन दी बजाए उस खुदा अगे दुआ करदा हाँ कि वह तुहानू सब नू मुआफ करे पर इस काजी दा गुनाह मुआफी दे काबिल नहीं क्योंकि इसने निकाह वर्गी पाक रस्म ते शरा दी तौहीन कीती। तुसी मुजरिम ने प्यार दे परवाने सच्चे प्यार विच तां रब दी रूह हुंदी है। प्यार दौलत शोहरत ते रुतबे नहीं चाहुंदा प्यार प्यार चाहुंदा। साडा फैसला है कि रांझे दी चोली विच उहदा प्यार पाया जाए हीर दी डोली रांझे नाल तोरी जाए।
मेरी मलूक जी धीर किन्ना तड़पाया किन्ना रुलाया हे रब्बा जे अजे भी सजावा देनिया तो मैनू दई मेरी बच्ची नू नहीं बड़ा बेअंत दिए जिन्हें मैनू मेरी गलती सुधारन का मौका दिता नहीं तो मैं पछतावे की अग विच सड़ सड़ के मर जाना सी नहीं अबू मैं तुहाड़ी अखां चथरू नहीं देख सकती दिए मैं रब अगे दुआ करदा कि जहान दियां सारियां खुशियां तेरी झोली विच पा देवे ये सबना नू मिल लिया अपने चाचे नू नहीं मिलना मैनू माफ नहीं करना ले जांदी वारी मेरे हथों मुंह मिठा कर ले चाचा अजे तू मैनू सैर भी लेंदा ना तां फिर मैं हंस के खा लेंदी रब को जाके दुआ करांगी कि वो तेनू इन्ना प्यार देवे कि तेरे अंदर दी सारी नफरत ऐसे जन्म च मुक जावे Oh
लोग आखते ने हीर तेरा जा बहिश्ती चले गए, कुछ आखते ने उन्हें हीर तेरा जिन्हों मक्के वल जाते तकिया, कुछ आखते ने मौत मगरों हीर तेरा जिन्हों कोड़ों कोल दफनाया गया। पर हीर तेरा जा ते किधरे भी नहीं गए, वह तो अज भी साढ़े दिलों में वसते ने, वह दो जिसम ने दो मुकदस रूहां सन, ते रूहां कदी कबरां विच नहीं रहिंदियां, रूहां ते रूहां विच ही रहिंदियां ने। ताहीं उते अज भी दुनिया माई हीर नूं इज्जत बीबी ते धीदो नूं मियां रांझा आखदे ने। जनवर गाना